learning is not the permanent. Learning को हमें permanent भी कही परिबनी कि तो सही behavioristic psychologist हमरो कहउचंती कि relatively permanent change in behavior due to experiences is called learning. And in this behavioristic perspective, sensory experiences is the source of learning. Through sensory experience, but through sense organ ने हमें सब हमारा learning हे पारुची, तो इथरे main source निया है जी sensory experiences. और इथरे हमारा कौन आसुची associationism, different sensation are simply put together to make a whole. Associationism, जेमती कि हमारा रची हमारा पावलोव हेले, स्किनर हेले, समस्त को सुना होची? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. बुझी होची? Yes, ma'am. Yes, ma'am. ठीक अच्छे तो बिहेवियरिस्टिक आमर जदि कहबा बिहेवियरिस्टिक आमर साइकोलॉजिस्ट अछन जेमति कि इवान पावलोव स्किनर हेले वाटसन हेले तो तांको हिसाब रे हमर एसोसिएशन हो जेमति कि स्टिमुलस सहित पर्टिकुलर रेस्पॉन्सन रो एसोसिएशन रहबा दरकार जोटा कि बिहेवियरिस्टिक पर्सपेक्टिव हमरो जदि बिहेवियरल लर्निंग थ्योरी कहा जाउची सेटा हले स्किनर हेले पावलोव जो माने कि डॉग ऊपर एक्सपेरिमेंट माने एनिमल को ऊपर एक्सपेरिमेंट करथिले तो सेटा भी हमर गोटे लिमिटेशन जे एक्चुअली कोन सेटा हमर ह्यूमन बीइंग बा हमर जो हमर चिल्ड्रन मानको ऊपर एटा केते दूर एप्लीकेबल कारण से माने हला हमर बिहेवियर हला कोन कंडीशन बिहेवियर आसी जाउची किंतु एनिमल्स मानकर हला अनकंडीशन बिहेवियर हे जाउची तो सेमती किछि थ्योरी भी हमर अछि जेमति कि पावलोव हमर कहिथिले अनइंटेंशनल जेति कि हमर आसुथला किंतु स्किनर आसले कहले कि नै इंटेंशनल बिहेवियर हमर आसीब इंस्टिंक्ट बिहेवियर आछंदी पावलोव रे तो एमती किछि थ्योरी हमर अछि बिहेवियरिस्टिक पर्सपेक्टिव को नै कि जेटा कि नेक्स्ट को यूनिट रे अछि आ जने मैडम पढेबे तो बिहेवियरिस्टिक पर्सपेक्टिव हमें सिंपली कहि परिबा जे बिहेवियरिस्टिक पर्सपेक्टिव is from the behavioristic perspective learning is a relatively permanent change in behavior ଆଉ एथरा हमर कोन आसीबो पर्टिकुलरली जेमति कि स्टिमुलस आउ रेस्पॉन्स आ सेंसरी एक्सपीरियंस आसीबो देन न्यूरो मेकानिज्म आसीबो आउ चेंज इन बिहेवियर अल्टीमेटली बिहेवियर हमर चेंज होबो किंतु थ्रू डिफरेंट एक्सपीरियंसेस हे परिबो तो तापर हमर बंदुरा थ्योरी भी अछि सोशल लर्निंग थ्योरी अछि तो सोशल लर्निंग थ्रो रे भी हमर बिहेवियर चेंज हे परिबो भाइगस की थ्योरी अछि नाको थ्रो रे भी हमर बिहेवियर चेंजेस हे परिबो किंतु की कहा को बेसी एम्फासिस दे छथि तो जति पर्टिकुलर बिहेवियरिस्टिक पर्सपेक्टिव को देखिबा ताले हमर लर्निंग हला रिलेटिवली परमानेंट चेंज इन बिहेवियर ड्यू टू एक्सपीरियंसेस से बिहेवियरिस्टिक पर्सपेक्टिव हमरा आछु क्लासिकल कंडीशनिंग और ऑपरेंट कंडीशनिंग क्लासिकल कंडीशनिंग हमें जानिथिबा जोटा डेवलप्ड बाय इवान पावलोव जी के एक्सपेरिमेंट करथिले हमर डॉग ऊपर तो दिस कांसेप्ट इन्वॉल्व्स लर्निंग थ्रू एसोसिएशन और कहा कहा भीतर एसोसिएशन हबो ना पर्टिकुलर स्टिमुली रो पर्टिकुलर रेस्पॉन्स तांको भीतर कनेक्शन हबो particular stimulus to particular response. Then initially neutral stimulus become associated with a meaningful stimulus, eventually eliciting a similar response on its own. तो ये theory ऊपर हमें later जोड़ा हमारा मैडम अच्छे से discussion करिबे किंतु टिके हाली हम कहबा पई चाहिबे जेमति कि हमरो न्यूट्रल स्टिमुलस थिला हम खाद्य देखिले हमरो सैलिवेशन होउथिला अनकंडीशन स्टिमुलस थिला खाद्य देखिले हमरो लाळ बहुतला किंतु तापर ताको हमें कंडीशनिंग करिबा जदि घंटा बाडे साला पर माने जो घंटा हमें देले जोटा न्यूट्रल थिला हमरो अनकंडीशन स्टिमुलस पाखरे सेति कि एलिजिबल आसी जबो कि से भी जो हमरो रेस्पॉन्स को भी एलिसिट करि परिबा माने सपोज फास्ट हमें घंटा बाडेले तो कहार सेलिवेशन होबनी ना घंटा बाडेले काहे के सेलिब्रेशन हम खाद्य देखिले सेलिब्रेशन होउची लाळ बहुची किंतु एट ए टाइम हमें घंटा बाडेबा आ खाद्य दबा जदि आगो खाद्य दे दोच तापर घंटा बाडोच हुए तो से प्रोसेसटा भी न हे पारे किंतु तार किछि सीक्वेंस अछि जदि हम आगो खाद्य दे दोच तो हुए तो से आगो खाद्य खाइ देबे तो जो हमें वेट करूच एक्सपेरिमेंट करिया पे कि तार केते सेलिब्रेशन होउची सेटा हे परउना हमको पर्टिकुलर गोटे सीरीज रे जीवार अछि आगो घंटा बाडेबार अछि तापर खाद्य दबा तापर हमें वेट करियो जे सेलिब्रेशन होउची कि नै तापर धीरे धीरे हमें खाद्य को जेटा कि हमें कहउछु विथड्रॉ कर दबा तापर देखिबा घंटा बाडेले ही हमरो सेलिब्रेशन होउची तो सेटा से देखुथिले कि बिहेवियर रो कोन चेंजेस होउची क्लासिकल कंडीशनिंग जोटा कि हमरो इवान पावलोव तापर
विशेष की डिस्कशन करथिले और से तापर आछी हमर ऑपरेंट कंडीशनिंग तो एटा क्लासिकल कंडीशनिंग डिटेल नेक्स्ट यूनिट रे हम सेटा डिस्कशन करिबा देन ऑपरेंट कंडीशनिंग रे कोन आछी इंट्रोड्यूस्ड बाय बीएफ स्किनर ऑपरेंट कंडीशनिंग फोकसेस ऑन द यूज ऑफ रेनफोर्समेंट एंड पनिशमेंट कथा से कहथिले एठी to increase or decrease the likelihood of a behavior. Positive reinforcement involves rewarding desirable behavior, while negative reinforcement involves removing an unpleasant stimulus to encourage behavior. एठी भी स्टिमुलस किंबा रेस्पॉन्स आसीबो किंतु एठी आगे आमे कोन रेस्पॉन्स देखि साला पर ही हमको रेनफोर्स दोछु रेनफोर्समेंट और पनिशमेंट रेनफोर्समेंट दे साला पर कोन तार बिहेवियर चेंजेस होची और पनिशमेंट दे साला पर कोन होची और रेनफोर्समेंट पनिशमेंट हमर टू टाइप्स अछि उटा पॉजिटिव एंड नेगेटिव पॉजिटिव माने एडिशन होबो नेगेटिव माने सब्सट्रैक्शन होबो तो पॉजिटिव रे हमें कोन करिवो ना जदि पॉजिटिव रेनफोर्समेंट किछि ऐड करछु ताले बिहेवियर किछि माने कोन चेंजेस होछि एटा होछि हमर रेनफोर्समेंट सेमति पनिशमेंट रे हमें कोन को टाइप रे हमें पनिशमेंट देले से तार बिहेवियर चेंजेस हो तो ये ऑपरेंट कंडीशनिंग रे हमर बीएफ स्किनर टू टाइप्स कथा बेसिकली रेनफोर्समेंट को से फोकस करथिले ताडा ऑपरेंट कंडीशनिंग और सेथरे बेसी किछि आसुतला एक्सटेंशन स्टिमुलस जनरलाइजेशन शेपिंग बिहेवियर मॉडिफिकेशन स्पॉन्टेनियस रिकवरी एमिति किछि टर्म आसथिला जेटा कि तार प्रिंसिपल हमें कहि परिबो प्रिंसिपल ऑफ ऑपरेंट कंडीशनिंग और प्रिंसिपल ऑफ क्लासिकल कंडीशनिंग इनके रेनफोर्समेंट दे साला पर कोन तांकर चेंजेस होची माने रेनफोर्समेंट को हमें विड्रॉ कर साला पर तार बिहेवियर रे कोन चेंजेस होची सेटा भी हम कहूची एक्सटेंशन तापर स्टिमुलस जनरलाइजेशन एंड डिस्क्रिमिनेशन जेमति कि हम एट अ टाइम जेतला पावलोव एक्सपेरिमेंट करथिले एट अ टाइम से घंटा भी शब्द सुना जाउथला पादर चाली भी शब्द सुना जाउथला तापर खाद्य भी देखुଥିଲେ तो एट ए टाइम से मल्टीपल स्टिमुलस देथिले तो स्टिमुलस को जनरलाइज कर से डिस्क्रिमिनेट करिवो को सपोज पाद शब्द सुनिले भी से भाबे कि नै एबे खाद्य आसीबो घंटा न बाडेले भी खाली पाद शब्द सुनिले भी से जानजो एबे खाद्य आसीबो तो से स्टिमुलस को जनरलाइजेशन भी हे परिबो धीरे धीरे से डिस्क्रिमिनेट भी करि परिबो तापर हम एक्सटेंशन करिबो विथड्रॉ कर दबा जति देन स्पॉन्टेनियस रिकवरी भी हे परिबो जदि से किछि दिन हमें ताको माने बेल बजेबा किंतु खाद्य दबानी तो धीरे धीरे से जानी जीवो कि नहीं बेल बजेले आ खाद्य आसु नै तो किछि दिन एमिति आमे कला परे तार आ सैलिवेशन होबोनी किंतु एमिति बहुत दिन कला परे पुणी आमे जता बेले बेल बजोजु कि बस हठात खाद्य देखुची तो सेटा पुणी रिकवरी हे पारे किंतु तार इंटेंसिटी टा कम हे पारे जो रेट रे सैलिवेशन होउथिला से रेट टा कमे जाई पारे तो एमिति डिफरेंट टाइप्स ऑफ थ्योरी अछि जोटा कि आमे कहूचे बिहेवियरिस्टिक लर्निंग थ्योरी एमिति का हमर थॉर्नडाइक हेले पावलोव हेले स्किनर हेले ए थ्योरी सब हमर अछि क्लासिकल कंडीशनिंग थ्योरी ऑपरेंट कंडीशनिंग थ्योरी बुझी होची यस मैम तापरे जो बिहेवियरल लर्निंग थ्योरी रो भी हमर किछि पॉजिटिव कहि परबा बा एजुकेशनल इंप्लिकेशन भी अछि लिमिटेशन भी अछि एजुकेशनल इंप्लिकेशन कोन अछि ना हम क्लासरूम मैनेजमेंट हेल्प कर हम ए थ्योरी काहे के पढुछु बा ए थ्योरी हमरो कोथरे हेल्प करूछु माने हम बिहेवियरिस्टिक पर्सपेक्टिव अनुसार लर्निंग काहे के पढिबा कि कॉग्निटिव पर्सपेक्टिव कोन इंपोर्टेंस अछि जो व्हाट इज द इंपोर्टेंस ऑफ बिहेवियरल लर्निंग थ्योरी बिहेवियरल लर्निंग थ्योरी हेल्प्स अस टू मैनेज द क्लासरूम or it helps in the classroom management then skill acquisition positive behavioral support feedback system motivational strategies तो एमते डिफरेंट टाइप्स ऑफ हमर क्लासरूम मैनेजमेंट स्किल भी अछि जे थ्रो रे हमें हमर टीचिंग को हमें इंप्रूव करि परबो क्लासरूम को मैनेज करबो आ तार किछि लिमिटेशन भी अछि ड्रॉबैक्स भी अछि जेमते कि एक्सटर्नल रेनफोर्समेंट हमको सब बेला दबा पे पडुची एक्सटर्नल रेनफोर्समेंट को बेसी एम्फासिस दिए जदि हम रेनफोर्समेंट दोउने ताले तार बिहेवियर रे किछि चेंजेस हे न पारे माने बेसिकली हम एम्फासिस दोछ रेनफोर्समेंट कथा को देन नेग्लेक्ट ऑफ इंडिविजुअल डिफरेंस हमें इट इंडिविजुअल डिफरेंस कथा किछि कोहाइनी कारण इंडिविजुअल हमर लर्निंग टा सब बेले इंडिविजुअल डिफरेंस हिसाब रे होय तो एठी कोनोसी जगह रे सेमते किछि फोकस कराय बट इंडिविजुअल को फोकस दिया जाय एटा भी लिमिटेशन हे परिबो देन एटा हला शॉर्ट टर्म इफेक्टिवनेस किछि समय में जदि हमें विथड्रॉ कर दोछु रेनफोर्समेंट दोनु फीडबैक दोनु पनिशमेंट दोनु तो पनिशमेंट देले भी बिहेवियर चेंजेस हे होचे सर्टेन चेंजेस किछि समय पे
କିଛି ସମୟ ସାଇଲେଣ୍ଟ ହେଇଯାଉଛନ୍ତି, ପୁଣି ତାଙ୍କର ବିହେଭିୟର ପୁଣି ଅରିଜିନାଲକୁ ମାନେ ଅରିଜିନାଲ ଯାହା ଯେମିତି ବଦମାସି କରୁଥିଲେ ପୁଣି ସେମିତି ଫେରି ଆସନ୍ତି ନର୍ମାଲି ପିଲାମାନେ। ତ ଏଇଟା ଯାହା ବି ହେଲା ଏଇଟା ସର୍ଟ ଟର୍ମ ପାଇଁ, ଲଙ୍ଗ ଟର୍ମ ପାଇଁ ଏଇ ଥିଓରି ଆପ୍ଲିକେବୁଲ ନୁହଁ। ତ ଏଗୁଡ଼ା କିଛି ଆମର ଅଛି ଏଜୁକେସନାଲ ଇମ୍ପ୍ଲିକେସନ ବା ଡ୍ରବେକ୍ସ ଆମେ କହିପାରିବା। ତ ଏଇଟା ବିହେଭିୟରାଲ ପର୍ସପେକ୍ଟିଭ ଆସିଲା। ତାପରେ ହେଲା କଗ୍ନିଟିଭ ପର୍ସପେକ୍ଟିଭ। ଆଉ କଗ୍ନିଟିଭ ପର୍ସପେକ୍ଟିଭ କହିଲେ ଆମେ କ'ଣ କହୁଛୁ, ମେଣ୍ଟାଲ ଏବିଲିଟି କଥା କହୁଛୁ। ପରସେପସନ ଆଣ୍ଡ ଥଟ୍ ଇନଫ୍ଲୁଏନ୍ସେସ୍ ବିହେଭିୟର। ଲର୍ନିଂ ଇଜ ଏକ୍ୱିଜିସନ ଅଫ ନଲେଜ, କମ୍ପ୍ରିହେନ୍ସନ, ସ୍କିଲ୍ ଏଟସେଟ୍ରା। So as per the cognitive perspective, and the learning is the acquisition of knowledge, comprehension and skill. ସେଠି ଯେମିତି behavioral perspective କହିଲେ ଯେ ନାଇଁ modification of behavior through experiences. Cognitive perspective ହଉଛି learning is the acquisition of knowledge, comprehension and skill. It focuses on cognition or how people use various mental abilities to process information, acquire knowledge and understand the world around them. Cognitive researchers often study things like memory, attention, problem solving, and language acquisition. This approach to human behavior and thinking is often referred to as the cognitive perspective. The cognitive view of learning is that it is best understood in terms of the mental abilities that are used to process information. Cognition involves two important components, that is sensation and perception. The cognitive perspective is basically emphasis on the mental ability, problem solving skill, thinking capacity. So these are the cognitive perspective. If our mental ability increases or knowledge acquired through the sensation and the perception, then the learning takes place. The psychologists continue to struggle to connect the body and mind. Here the cognitive perspective, there is the balance between the body and mind. Like Jean Piaget theory. Sorry. Also, Jean Piaget theory emphasis on the mental ability. And according to Jean Piaget theory, there are 4 stages, that is sensory motor stage, pre-operational stage, concrete operational stage, and formal operational stage. So, in this cognitive perspective, so there is the learning in which the knowledge or subject matter or interpretation of mental images, thinking, languages, these are takes place. Then we can say that the learning is takes place. Thus, from the cognitive perspective viewpoint, learning is that best understood in terms of the mental abilities that are used to process information. Uh, Jean Piaget explained or discussed about how external reality becomes the internal knowledge. And the psychologists continued the struggle to connect the body and mind. As cognitive researchers affect the study of how memory affects classroom performance. If their mental ability developed, then what is the link between mental ability and the classroom situation? So there is also a limitation, because the learning can be takes place if the coordination between body and mind properly takes place. So these are the cognitive perspective. Then come to the point, that is constructivist perspective. What is constructivist perspective? Constructive perspective, from the constructivist perspective, the learning takes place through the knowledge construction. The learning takes place through the construction of knowledge, or we can say that learning can be takes place through learning by doing, through activities, through different experiences. Learner construct their own knowledge, and teacher act as a facilitator, friend, philosopher, etc. So these are the constructivist perspective. In this constructivist perspective, there are two theories, that is Jean Piaget learning theory and the social constructivism theory, that is Vygotsky social constructivism theory. The learning is a social process of knowledge construction. ବୁଝି ହଉଛି?
Yes, ma'am. Yes, ma'am. ସେମିତି କି ଆମର ଜିନ୍ ପିଆଜେ କହିଥିଲେ କି ସପୋଜ ମାନେ ଜିନ୍ ପିଆଜେ ତ ଡିଭାଇଡ କରିଦେଲେ ଯେମିତି କି ସେନ୍ସରୀ ମଟର ଷ୍ଟେଜ, ପ୍ରି ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ, କଂକ୍ରିଟ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ ଆଉ ଫର୍ମାଲ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ। କିନ୍ତୁ ବେସିକାଲି ଦେଖାଯାଉଛି କି ପର୍ଟିକୁଲାର କିଏ କୋଉ କଣ୍ଟେକ୍ସଟରୁ ଆସିଛନ୍ତି, ଯେମିତି କି ଜଣେ ଫର୍ମର ଫ୍ୟାମିଲିରୁ ଆସିଛନ୍ତି, ଜଣେ ପଟର ଫ୍ୟାମିଲିରୁ ଆସିଛନ୍ତି, ତ କିଏ ଯୋଉମାନଙ୍କର ମାନେ ମାଠିଆ ଗଢୁଛନ୍ତି ତ ତାଙ୍କ ପାଖରେ ନଲେଜ ଅଛି କି ସେମାନେ କ୍ଲେକୁ କେମିତି ୱେଟ୍ କରିବେ, କଣ କରିବେ। ଯୋଉମାନେ ଫର୍ମର ଫ୍ୟାମିଲିରୁ ଆସିଲେ ସେମାନେ ୱେଟ୍ କରିବାଟା ଇଜିଲି ଶିଖୁଛନ୍ତି। ତ ଡିଫରେଣ୍ଟ ବ୍ୟାକଗ୍ରାଉଣ୍ଡର ଫ୍ୟାମିଲି ହିସାବରେ ଡିଫରେଣ୍ଟ ଆମର ଲର୍ଣ୍ଣିଂ ହଉଛି। ତ ଜିନ୍ ପିଆଜେ ଥିଓରି ଯୋଉ କ୍ଲାସିଫିକେସନ କରିଥିଲେ ପର୍ଟିକୁଲାର ଏଇ ଏଜରୁ ଏତିକି ଏଜ ଭିତରେ ହିଁ ଆମର ପିଲାଙ୍କର ମେଣ୍ଟାଲ ଏବିଲିଟି ହଉଛି। କିନ୍ତୁ ଭାଇଗସ୍କି ଯେତେବେଳେ ଆସିଲେ କହିଲେ କି ନାଇଁ ସୋସିଆଲ କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଜମ ବି ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ଆମେ କୋଉ ସୋସାଇଟିରେ ରହୁଛୁ, ଯେମିତିକି ଆମ ସରାଉଣ୍ଡିଂରେ କୋଉ ସୋସାଇଟି ଅଛି, ଆମ ସୋସାଇଟି ହିସାବରେ ଆମର ଲର୍ଣ୍ଣିଂ ବି ସେଇ ହିସାବରେ ହବ। ଯେମିତିକି ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଅଛି, it was found that Potter's children develop ability to conserve mass. They better understand বা better estimate about the quality of clay before ability to conserve number or at least before the age suggested by Piaget. ଯଦି ପିଆଜେଙ୍କର ଯୋଉ ପ୍ରପର ଏଜ ଗ୍ରୁପ ଅଛି କି ନାଇଁ ସେ ଏଇ ଏଜ ଗ୍ରୁପ ହିସାବରେ ଏଇ ଜିନିଷ ଶିଖିବେ, କିନ୍ତୁ ସେଟା ଦେଖାଯାଉଛି କି ଯଦି ସେଇ ଫ୍ୟାମିଲିରେ ସେମାନେ ବିଫୋର ସେଇ ଯୋଉ ଏଜ ଗ୍ରୁପ ଅଛି ତା ପୂର୍ବରୁ ବି ସେମାନେ ସେଇ ଜିନିଷ ଶିଖି ଯାଉଛନ୍ତି, ଯୋଉଟା କି ଜିନ୍ ପିଆଜେଙ୍କର ଡ୍ରବ୍ୟାକ୍ସ ବି ହେଇପାରିଲେ। ସେ ପର୍ଟିକୁଲାର ଲିମିଟ କରିଥିଲେ ଏଇ ଏଜରୁ ଏଇ ଏଜ ଭିତରେ ଦେଖାଯିବ। ଏମିତିରେ ବି ସେ ଥିଓରି ବହୁତ ପୁରୁଣା ହେଇଗଲାଣି। ଆମର ଏବେ 21st ସେଞ୍ଚୁରୀ ସ୍କେଲ ହିସାବରେ ଏଇ ଥିଓରି ବି ଆପ୍ଲିକେବୁଲ ହବନି, କାରଣ ଆମେ ଯୋଉ ଏବେ ଭାବୁଛୁ ପିଲାଙ୍କୁ ଯେ ଏଇ ଏଜ ଗ୍ରୁପରେ ଏଇ ସବୁ କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ ଦେଖାଯିବ, ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ସେଇ କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ୍ସ ବି ପିଲାଙ୍କ ଭିତରେ ଦେଖା ନ ଯାଇପାରେ। ଯେହେତୁ ଆମେ ଅଛି ଥିଓରି ଆମେ ସେଟା ଡିସ୍କସନ କରୁଛୁ, ସେମିତି ଆମର ଫର୍ମର୍ସ ଚିଲଡ୍ରେନ ହେବେ ବେଟର ସେନ୍ସ ଅଫ ୱେଟ୍ ହାଉ ମଚ୍ ଇଚ୍ 1 କିଲୋ ରାଇସ୍। ଯେମିତିକି ଆମେ ଯଦି ଦୋକାନକୁ ଯାଉନୁ କି ଆମ ପାଖରେ ଆଇଡିଆ ବି ନାହିଁ ଓଜନ କରିବା, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଗାଁର ଯୋଉ ଫର୍ମର ଫ୍ୟାମିଲିରୁ ଯୋଉମାନେ ଡେଲି ଡିଲ୍ କରୁଥିବେ ଓଜନ କରୁଥିବେ ତାଙ୍କ ପାଖରେ ବେସିକାଲି ଆଇଡିଆ ଥିବ ଯେ 1 କିଲୋ ଏତିକି, ମାନେ ଦେଖିଦେଲେ ସେମାନେ କହିଦେବେ ହଁ ଏଇଟା 1 କେଜି ହେଇଥିବ, 500 ଗ୍ରାମ ହେଇଥିବ, 250 ଗ୍ରାମ ହେଇଥିବ। ତ ତାଙ୍କର ସେ କହୁଛନ୍ତି ସେମିତି ଯୋଉ ଆମେ ଜିନ୍ ପିଆଜ ଡିଭାଇଡ କରିଦେଲେ ଏତିକିରୁ ଏତିକି ଏଜ, ସେଇ ଜାଗାରେ ସେଟା କଣ ହେଇଯାଉଛି ଏକ୍ସେପସନ ହେଇଯାଉଛି, ଯୋଉଟା କି ତାମାନେ ରିସର୍ଚ୍ଚରେ ସେ ସବୁ ଜିନିଷ ଦେଖାଯାଇଛି କି ନା ଏମିତି ବି ହେଇପାରୁଛି। ତାପରେ ଭାଇଗସ୍କି ଆସିଲେ, ଭାଇଗସ୍କି ସେଠି ଆର୍ଗ୍ୟୁ କଲେ that the learning is rooted in the socio-cultural setup of the child where the child is not alone. ଚାଇଲ୍ଡ ତ ଏକା ରହୁନି ନା, ତା ଚାଇଲ୍ଡ ଯୋଉ ଫ୍ୟାମିଲିରେ ରହୁଛି, ଯୋଉ କଲଚରରେ ରହୁଛି, ଯୋଉ ସୋସାଇଟିରେ ରହୁଛି, ତାହା ଥ୍ରୋରୁ ବି ସେ କିଛି ଶିଖୁଛି, ଯୋଉଟା କି ସେ କହୁଛନ୍ତି ସୋସିଆଲ କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଜମ। ସେ ସୋସାଇଟିକୁ ବେଶୀ ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ଦେଇଛନ୍ତି କି ତାଙ୍କ ସୋସାଇଟିରେ କଣ କଣ ହଉଛି। The cultural setup in which the child is immersed provide him or her with a thinking perspective. He observed that children are capable of solving problem independently, which is termed as जोड़ा हम कहे जोन ऑफ प्रॉक्सिमल डेवलपमेंट कथा से कहथिले। तो एडा हला हमर तीन प्रकार पर्सपेक्टिव, दैट इज बिहेवियरल पर्सपेक्टिव, कॉग्निटिव पर्सपेक्टिव आ हला कंस्ट्रक्टिव पर्सपेक्टिव। तो तीन प्रकार पर्सपेक्टिव को नेकी हमर थियरी रही छै। तो ओवरऑल आमे ताको समराइज करबा ताले बिहेवियरिज्म कोन कहले ना लर्निंग इज द चेंज इन बिहेवियर ड्यू टू एक्सपीरियंसेस। किंतु कॉग्निटिविज्म कोन कहले ना लर्निंग इज एक्विजिशन ऑफ नॉलेज, कॉम्प्रिहेंशन, स्किल एटसेट्रा। आउ जदि आमे कंस्ट्रक्टिविज्म कथा कहबा ना लर्निंग इज ए प्रोसेस ऑफ नॉलेज कंस्ट्रक्शन। आउ जदि सोशल कंस्ट्रक्टिविज्म कथा कहबा ना लर्निंग इज ए सोशल प्रोसेस ऑफ नॉलेज कंस्ट्रक्शन, जोटा कि हमरा भाइगस्की कहते। तो ओवरऑल जदि कहबा व्हाट इज लर्निंग, ना लर्निंग इज द प्रोसेस। यदि बिहेवियरल चेंजेस होचे ताले बिहेवियरिस्टिक पर्सपेक्टिव, जदि हमर नॉलेज डिफरेंट स्किल आमे एक्विजिशन करचे ताले कॉग्निटिव पर्सपेक्टिव, आ द नॉलेज कंस्ट्रक्शन करूछु थ्रो डिफरेंट एक्टिविटीज ताले हम कंस्ट्रक्टिविस्ट पर्सपेक्टिव। आ जदि गोटे सोशल प्रोसेस हला ताले सेटा हे जिवो हमर भाइगस्कीकर कंस्ट्रक्टिविस्ट पर्सपेक्टिव। तो एमती हमर डिफरेंट टाइप रो पर्सपेक्टिव होची व्हाट इज लर्निंग। बुझी होची? Yes, ma'am. Yes, ma'am. जेमती कि गोटे एग्जांपल निया हेतिला, सपोज आमे पिलांकु गोटे हलवा दिया हेछि, किंतु सेठी गोटे पिला
ସେ ହାଲୁଆ ନ କହିକି ସେ ତା ଜାଗାରେ ସେ କନ୍ୟା କୁହାଯାଉଛି। କନ୍ୟା ହଉଛି ଗୋଟେ ଯୋଉଟା ଆମର ତାଙ୍କର ପୂଜାରେ ଛୋଟ ଝିଅ ମାନଙ୍କୁ ଭୋଗ ଦିଆଯାଏ। ତ ତାଙ୍କ ଏରିଆରେ ସେ କୋଉ ପ୍ରସ୍ପେକ୍ଟିଭ ଦେଖୁଛି, କାରଣ ସିଏ ସେଇ କଲଚରରେ ବଢିଛି। ତ ସେଇ କଲଚରରେ ତାଙ୍କୁ ସେଟା ହାଲୁଆ ନ କହିକି ତାଙ୍କର କନ୍ୟା କୁହାଯାଉଛି। ତ ସେଇ କନ୍ୟାରେ ଯାହା ଯାହା ପଡୁଛି ସେ ତାକୁ ପୁଣି କେମିତି ଲିଙ୍କ କରୁଛି ତାର କଲଚର ସହିତ। ତ ଏଇଠି ବହୁତ ସାରା ଜିନିଷ ଇମ୍ପାକ୍ଟ ପକଉଛି ଆମର ଲର୍ଣ୍ଣିଂ ଉପରେ। ତ ସବୁ କିଛି ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ରହିଛି, କଗ୍ନିଟିଭ ପ୍ରସ୍ପେକ୍ଟିଭ ବି ରହିଛି, ବିହେଭିୟରାଲ ପ୍ରସ୍ପେକ୍ଟିଭ ବି ରହିଛି, ଆଉ କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଷ୍ଟ ପ୍ରସ୍ପେକ୍ଟିଭ ବି ଆମର ରହିଛି। ସପୋଜ ହେଲା ଆମେ ଲେଖୁଛେ ଏମିତି 13 କୁ 13 ରେ ଯଦି 1 ରେ 3 କୁ ଯଦି ଆମେ ଜଏଣ୍ଟ ନ କରୁଛେ, ହାଲକା ବି ଆମେ ଛାଡି ଦଉଛୁ 1 ଆଉ 3 ରେ, ତ କିଛି ପିଲା ତାକୁ B ହିସାବରେ ପଢି ପାରନ୍ତି, କିଛି ପିଲା ତାକୁ 13 ବି ପଢି ପାରୁଛନ୍ତି। କିଏ କୋଉ ପ୍ରସ୍ପେକ୍ଟିଭରେ ଦେଖୁଛି। ତ ଏଇଠି ବି ଆମର ଲର୍ଣ୍ଣିଂ ହେଇପାରୁଛି, କିଏ ଆଲଫାବେଟ ହିସାବରେ ନେଇପାରିବ, କିଏ 13 ହିସାବରେ ନେଇପାରିବ। ତ ଏଠି ଆମକୁ କ୍ୱେଶ୍ଚନ ବି ସେଇ ହିସାବରେ ଦବାର ଅଛି। ସପୋଜ ଆମେ କିଛି ଅପସନ ମାନେ 13 ରେ ଦିଆଯାଇଛି ଯେ ଆମେ ଏଟାକୁ କୋଉ ହିସାବରେ ପଢିବା, ହ୍ୱାଟ ଇଜ ଦିସ୍ କହିକି ଆମେ 1 ଆଉ 3 ଗୋଟେ ନମ୍ବର ଦେଇଦେଲୁ। ତ ସେଟା ଯଦି ଆମେ ଅପସନ ଏମିତି ଦେଇପାରିବୁ, ଯେମିତି କି ଅଛି 15 tables, 200 chairs, 40 stools and 13 carpets। ତ ଏଠି କୌଣସି ଜାଗାରେ ବି ବି ମାନେ ଆନ୍ସରଟା କୋଉଠି ବି ଆସିବନି ଯେ ଗୋଟେ ଆଲଫାବେଟ B ଦିଆହେଇଛି। ତ ଏଠି ସବୁ ନମ୍ବର ଦିଆହେଇଛି 15 tables, 200 chairs, 14, 13। ତ ପିଲା ଏଇ ଚାରିଟା ଭିତରୁ ଗୋଟେ ନମ୍ବରକୁ ଚୁଜ୍ କରିବ। 15 ଚୁଜ୍ କରିବା, ଆଇଦର 200 ଚୁଜ୍ କରିବେ, 40 ଅର 13। ତ ପିଲା ଏଠି କେବେ ବି ଚୁଜ୍ କରିବନି ଯେ ଏଟା B ହେଇଥିବ, କାହିଁକି ଏଟା B ହେଲା ଆଲଫାବେଟ, 13 ହଉଛି ଗୋଟେ ନମ୍ବର। ତ ଏଟା ବି ମ୍ୟାଟର କରୁଛି ଆମେ କୋଉ ପ୍ରସ୍ପେକ୍ଟିଭରେ ବା କୋଉ କଣ୍ଟେକ୍ସଟରେ ଆମେ ତାଙ୍କୁ କ୍ୱେଶ୍ଚନ ଦଉଛୁ, ଆଉ କ୍ୱେଶ୍ଚନଟା ବି ଆମର ଠିକ ହବାରେ ଅଛି। ତ ଏଇଭଳିଆ କିଛି ଏକ୍ସାମ୍ପଲ ଅଛି ଯେ ଆମେ ଆମର ଲର୍ଣ୍ଣିଂଟା ଆମର କ୍ଲାସରୁମ ସହିତ କେମିତି ଲିଙ୍କ ହଉଛି। ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ ବି ସେଇ ହିସାବରେ ଦବା, ବା ଆମର ଯେହେତୁ କ୍ଲାସରୁମରେ ଡିଫରେଣ୍ଟ ଏରିଆ ବା ଡିଫରେଣ୍ଟ କଲଚରରୁ ପିଲା ରହୁଛନ୍ତି, ତ ସେଇ ହିସାବରେ ଆମକୁ ବି କ୍ୱେଶ୍ଚନଟା ପ୍ରପର ଫ୍ରେମୱାର୍କ କରିବାର ଅଛି। ଏଟା ମିସକନସେପସନ ହେଇପାରେ। ତ ଆମେ ଡିଫରେଣ୍ଟ ପ୍ରସ୍ପେକ୍ଟିଭ ଅଫ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଜାଣିଲେ ହିଁ ସେଇ ହିସାବରେ ତାଙ୍କୁ ଆମେ ମେଥଡ ବା ଯୋଉ ଲର୍ଣ୍ଣିଂ ପ୍ରୋସେସ ପ୍ରୋଭାଇଡ କରିପାରିବା। ତାପରେ ଆସିବା ସିଚୁଏଟେଡ କଗ୍ନିସନ। ସିଚୁଏଟେଡ କଗ୍ନିସନ କଣ? What is situated cognition? And situated cognition under ଅଛି emergence of situated cognition approach, then concept associated with situated cognition। ତ what is situated cognition? Situated cognition ଆମେ କାହାକୁ କହିବା? କଗ୍ନିସନ ତ ଜାଣିଲେ ଯୋଉଟା କି ଆମେ ମେଣ୍ଟାଲ ଏବିଲିଟି କଥା କହୁଛୁ, ବା ମେଣ୍ଟାଲ ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲଭିଂ କଥା ଆମେ କହିଲୁ କଗ୍ନିସନ। ସିଚୁଏଟେଡ କଗ୍ନିସନ କଣ? What is situated cognition? ସିଚୁଏଟେଡ କଗ୍ନିସନ ଯଦି ଆମେ କହିବା, ଏଟା ହଉଛି କଗ୍ନିସନ ଇଜ ଆଡାପ୍ଟେଡ ଟୁ ଦ ଏନଭାୟରମେଣ୍ଟ। ଅଲରେଡି ଏନଭାୟରମେଣ୍ଟରେ କଣ ଅଛି, ଲର୍ଣ୍ଣିଂ ଡେଭଲପ୍ସ ଇନ୍ ସୋସିଆଲ କଣ୍ଟେକ୍ସଟ, ଯୋଉଟା କି ଆମର ସୋସିଆଲ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଥିଓରି କଥା ହଉଛି, ତାହାକୁ ବେସିକାଲି ଫୋକସ କରାହଉଛି। ଯେମିତି କି ଅଛି ଆମର every human thought is adapted to the environment that is situated, because what people perceive, how they conceive of their activity, and what they physically do develop together। ସିଚୁଏଟେଡ କଗ୍ନିସନ ଆମର କ୍ଲେମ କରୁଛି କି ଏଭ୍ରି ହ୍ୟୁମାନ ବିଙ୍ଗ ଯୋଉ ଏନଭାୟରମେଣ୍ଟରେ ରହୁଛନ୍ତି ସେ ସେଇଥିରୁ କଣ ଆଡାପ୍ଟ କରୁଛନ୍ତି, କଣ ପରସିଭ ବା ରିସିଭ କରୁଛନ୍ତି ଥ୍ରୁ ଆକ୍ଟିଭିଟିଜରୁ, ଆଉ ଫିଜିକାଲି ହେଇପାରେ। ତ ସେଇଟାକୁ ଏମ୍ଫାସିସ୍ ଦଉଛନ୍ତି କି ଆମର ସିଚୁଏଟେଡ କଗ୍ନିସନରେ। The common people as to how they make sense of their surrounding, how they learn, solve problem, attain complex understanding or acquire complex skill living in a community। ସେମାନେ particular ଯୋଉ କମ୍ୟୁନିଟିରେ ରହୁଛନ୍ତି ସେଇ କମ୍ୟୁନିଟିରେ ରହିକି କେମିତି ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲ୍ଭ କରୁଛନ୍ତି, କଣ କଣ ସେମାନେ ଲର୍ନ କରୁଛନ୍ତି, ସେଇଟା କୁହାଯାଉଛି ସିଚୁଏଟେଡ କଗ୍ନିସନ। ମାନେ ତାଙ୍କ ପାଖରେ ଅଲରେଡି କଣ ମେଣ୍ଟାଲ ଏବିଲିଟି ଅଲରେଡି ଏକ୍ଜିଷ୍ଟ କରୁଛି। ଯେମିତି କି ଆମେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ନେଇପାରିବା, for example, work on situated cognition has focused on methods of price comparison used by grocery shopper, the ways in which dieters calculate their portion of physical manipulation, how milkmen figure out the deliveries using the constant of the delivery boxes, and the way librarian tellers learn to sew through apprenticeship and so on। ଯେମିତି କି ସମସ୍ତଙ୍କର କାମ ଅଲଗା ଅଲଗା। ଯେମିତି କି ଆମେ ଏଠି ଏକ୍ସାମ୍ପଲ ନେଲୁ, ଯିଏ ଗ୍ରୋସରୀ ସପର ଅଛି ସେ କେମିତି କାଲକୁଲେସନ କରୁଛି, ଯିଏ ଡାଏଟର୍ସ ଅଛି ସେମାନେ କେମିତି ଫିଜିକାଲ ମାନିପୁଲେସନ କରୁଛନ୍ତି, ଯିଏ ମିଲ୍କମ୍ୟାନ ଅଛି ସେ କେମିତି କାଲକୁଲେସନ କରୁଛି।
जे लाइब्रेरियन अच्छी जे टेलर अच्छी तो सी समस्त कॉग्निशन सिचुएटेड कॉग्निशन अलग अलग हो पार द इम्पोर्टेंट एस्पेक्ट ऑफ रिसर्च इज इन सिचुएटेड कॉग्निशन is that it starts from the cognition in daily life and daily practices or lay people in natural setting and has tried to come up with the theory accounting for learning in everyday life. तो जब सिचुएटेड कॉग्निशन आम कथा कहूँ आम डेली लाइफ आम कौन सब शिखुचु ମାନେ ଫର୍ମାଲ ସିଚୁଏସନକୁ ଛାଡ଼ି ଇନଫର୍ମାଲ ସେକ୍ଟରରେ ଆମେ କ'ଣ କେମିତି ଶିଖିପାରୁଛୁ ଯେମିତିକି ସିଚୁଏଟେଡ୍ କଗ୍ନିସନ୍ ଆପ୍ରୋଚ୍ କମ୍ସ ଫ୍ରମ୍ ଦ ଷ୍ଟଡିଜ୍ ଇନ୍ ଫର୍ମାଲ ସିଚୁଏସନ୍ ରେଦର ଦେନ୍ ଇନଫର୍ମାଲ ସିଚୁଏସନ୍ ରେଦର ଦେନ୍ ଫର୍ମାଲ ସିଚୁଏସନ୍ ଫର୍ମାଲକୁ ଛାଡ଼ିକି ଆମେ ଇନଫର୍ମାଲି କ'ଣ ଶିଖୁଛୁ ତାକୁ ଆମେ କହିପାରିବା ସିଚୁଏଟେଡ୍ କଗ୍ନିସନ୍ ବା ଆମେ କହିପାରିବା କଗ୍ନିସନ୍ ଇନ୍ ରିଅଲ ଲାଇଫ୍ ବା ଆମେ କହିପାରିବା ଏନକଲଚୁରେସନ୍ କହିଲେ ପର୍ଟିକୁଲାର କଲଚରରେ କ'ଣ ବିଲିଭ୍ସ କ'ଣ ଭ୍ୟାଲୁଜ୍ ଅଛି ତାକୁ ଆମେ ଯଦି ଆକ୍ସେପ୍ଟ କରୁଛୁ ସେଇ ହିସାବରେ ତାକୁ ଆମେ କହିବା ସିଚୁଏଟେଡ୍ କଗ୍ନିସନ୍ ଆମେ କେଉଁ କମ୍ୟୁନିଟିରେ କେଉଁ ସୋସାଇଟିରେ ରହୁଛୁ ସେଇ ହିସାବରେ ଆମର କଲଚର ବିଲିଭ୍ସ ବି ଚେଞ୍ଜ ହେଇପାରିବ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟଙ୍କର ବି ସେମିତି ମାନେ ୱେ ଅଫ୍ ଥିଙ୍କିଙ୍ଗ ତାଙ୍କର ୱେ ଅଫ୍ ଡୁଇଂ ସେଇ ହିସାବରେ ବି ଚେଞ୍ଜ ହେଉଛି ଯେଉଁଟାକି ଆମେ କହୁଛେ ସିଚୁଏଟେଡ୍ କଗ୍ନିସନ୍ ଆମେ ଫାଷ୍ଟ ସିଚୁଏଟେଡ୍ କଗ୍ନିସନ୍ ମାନେ ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ଦ ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ଯଦି କହିବ ସିଚୁଏଟେଡ୍ କଗ୍ନିସନ୍ ଆମେ କାହିଁକି ପଢ଼ୁଛୁ ନା ଆମେ ଗୋଟେ ପିଲାର ଫାଷ୍ଟ ଆମେ ଜାଣିବା ଦରକାର ଯେ ତା ପାଖରେ କ'ଣ ଅଛି କଗ୍ନିସନ୍ ସେଇ ହିସାବରେ ଆମେ ନେକ୍ସଟ ତାଙ୍କୁ ପ୍ରୋଭାଇଡ୍ କରିବା ଗୋଟେ ଆସେସ୍ ବି କରିବା ଦରକାର ତାପରେ ଅଛି ଆମର ନେକ୍ସଟ କନସେପ୍ଟ ଆସୋସିଏଟେଡ୍ ୱିଥ୍ ସିଚୁଏଟେଡ୍ କଗ୍ନିସନ୍ ସେ ସିଚୁଏଟେଡ୍ କଗ୍ନିସନ୍ ସହିତ କିଛି କନସେପ୍ଟ ଅଛି ଯେମିତିକି କମ୍ୟୁନିଟିଜ୍ ଅଫ୍ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ legitimate peripheral participation authentic activities and cognitive apprenticeship तो एमती चारिटा कॉन्सेप्ट अच्छी सिचुएटेड कॉग्निशन सहित आमर रिलेटेड है कि फर्स्ट है कम्युनिटीज ऑफ प्रैक्टिस जोटा कि आम कहले कम्युनिटीज ऑफ प्रैक्टिस प्रोसेस और ग्रुप्स of people who share similar goals and interests, namely community of scientists, community of workers, community of farmers, community of teachers, etc. So what is community of practice? Communities of practice is a process or groups of people who share similar goals and interests, namely community of scientists, community of worker, community of farmer and community of teachers. तो हमारा different community अच्छे community of scientists टाइप जो मैंने scientist community रे रहले तांकर practice से हिसाब रे होची तांकर cognition से हिसाब रे develop होची similarly community of worker, community of farmer and community of teachers. So in the pursuit of their goals and interests, they employ common practices, work with the same tools, and express themselves in a common language. Through such common activity, they come to hold similar beliefs and value system. जोटा कि हमरो कहूछु ओवरऑल जाउती सिचुएटेड कॉग्निशन भितर जेहेतु सिचुएटेड कॉग्निशन रो किछि components आमे कहलु तो communities of practice is one of the component of the situated cognition जेमति कि concept आमे कहलु चारिटा concept कोन communities of practice then legitimate peripheral participation authentic activities and cognitive apprenticeship तो से भितर communities of practice हला हमरो गोटे then हला legitimate peripheral participation आमे को फैमिली स्कूल बा क्लास बा को नेबरहुड रा बा को सिटी रे रहउछ सेटा भी हेपर जेमति कि आमे कहि परबेन जे कम्युनिटी ऑफ साइंटिस्ट बा कम्युनिटी ऑफ टीचर्स किंतु आमे कहबा हमर पर्टिकुलर तो कम्युनिटी नै जेमति कि टाउन आमे पर्टिकुलर को कॉलोनी रे रहउनी कि को सोसाइटी रहउ तो आमे को सिटी रे रहउछ हम सराउंडिंग रे को प्रकार लोक अछन्ते हमर स्कूल हेले हमर क्लासमेट हेले हमर वर्क प्लेस हेला को टाइप रो वर्क प्लेस अछि ता ऊपर भी हमर बिलीव्स values भी develop होउछ then हला legitimate peripheral participation कोन तो what is legitimate peripheral participation in the
सिचुएटेड कॉग्निशन पेरिफेराल पार्टिसिपेशन कहले पेरिफेरी रू आम सेंटर को आसवा जे इनिशियली बा फास्ट आमर कौन अच्छी आम पाखे नॉलेज धीरे धीरे आम एक्सपर्टाइज होकर सेंटर को जीव जमती कि एग्जांपल आम निया कुकिंग रे इनिशियली पीपल हैव टू जॉइन कम्युनिटीज एंड लर्न एट द पेरिफेरी माने पेरिफेरी टू सेंटर को आम जीव जोटा कि आम कहे पेरिफेराल लेजिटिमेट पेरिफेराल पार्टिसिपेशन as they become more however they move to the center at the particular community. For example, at home we first engage children in the peripheral activities such as peeling peach, carrots, boiled potato, ask them to wash vegetable, fruits, help in laying the table, etc. ଯେମିତି କି ଆମେ ଘରେ ଧୀରେ ଧୀରେ କ'ଣ କରୁଛୁ ଛୋଟ କାମ କିଛି ଦଉଛୁ ମାନେ ପିଲାଙ୍କୁ ଏନଗେଜ କରୁଛୁ ସେମାନେ ଯେମିତି କି ହେଲା ଆମର ପିଲିଂ ମଟର ଛୁଇଁ ଛଡେଇବା କି କିଛି ଜିନିଷ କାଟିବା ପଟାଟୋ କେମିତି ବଏଲ କରିବା ତା କି ଆମେ ଭେଜିଟେବୁଲ ଧୋଇବା କେମିତି ବାସନ ଧୋଇବା ତାପରେ ଧୀରେ ଧୀରେ ଆମେ ତାଙ୍କୁ ଏକ୍ସପୋର୍ଟାଇଜ କରିବା ସେଣ୍ଟର କହିଲେ ଏକ୍ସପୋର୍ଟାଇଜ पेरिफेरी टू सेंटर मैं जोड़ा मैं इनिशियल रू तांको यदि एक्सपोर्टाइज कर दउछु सेटा हला लेजिटिमेट पेरिफेरल पार्टिसिपेशन then gradually we allow children to help in string boiling they become members of community involved in cooking we further instruct them to more complex activities such as making chapati cakes dishes etc तो धीरे धीरे से माने कुकिंग रो जो बेसिक जिनस शिखि सारा पर आम कि बेसिकली बेसी आइटम डिफरेंट टाइप्स जो आइटम अच्छे धीरे धीरे पिला शिखिबे आफ्टर सफिशिएंट अप्रेंटिसिज्म विथ द एक्सपर्ट को अप्रेंटिसिज्म कहले आम जोड़ा आम कहचे जे घरे आम जो फैमिली मेंबर थिबे बापा थांदो माँ किंबा जेजेमा जेजेबापा बड़ भाई बड़ भौणी जहाँ हेल्प रे आम किसी जिनस शिखि पारुछु तो आफ्टर सफिशिएंट अप्रेंटिसिज्म with the expert cook they become independent to take on the responsibility of cooking a meal however to become an expert cook they need further self learning and practice similarly children learn to repair gadgets clean cars etc जार जो इंटरेस्ट बेसिकली कुक रो एग्जांपल निया है तो जोहार जो एरिया रे इंटरेस्ट से हिसाब रे आमे कहि परिबा जे हमरो पेरिफेरी टू जेमते सेंट्रल हे परिबो माने केमते एक्सपर्टाइज हे परिबे movement हे परिबो movement from the periphery to the center and here center is the expertise lies it provides a way to speak about the relationship between newcomers and old timers and about activities identities artifacts and communities of knowledge and practice it can be well understood if you reflect on how you have acquired many skill living in the community तो एटा हला legitimate peripheral participation बुझी होची समस्तंकर जोटा कि हम कहि बनबा एलपीपी सुना जाउची समस्तंगु Yes, ma'am. Yes, ma'am. एबे गोटे कंपोनेंट बा जेडा हमें कहते सिचुएटेड कॉग्निशन गोटे कंपोनेंट कहि परिबा लेजिटिमेट पेरिफेरल पार्टिसिपेशन तापर आसला ऑथेंटिक एक्टिविटीज कहले हमर ऑथेंटिक हुए बा डेली लाइफ रे जहाँ जहाँ प्रैक्टिसेस होउची एक्टिविटीज होउची ताको हम ऑथेंटिक एक्टिविटीज कहि परिबा ता थ्रू रे भी हमर लर्निंग हे परिबा authentic activities or authentic work practices or authentic activities are based on daily life practices or activities in which learners engage people generally learn words in the context of ordinary everyday conversation and not from dictionaries or prescribed textbook जोटा आम कहे इनफॉर्मल एजुकेशन फॉर्मल एजुकेशन कथा आम कहूना आमर ऑर्डिनरी एवरीडे कन्वर्सेशन आम कौन शिखुछु जोटा कि टेक्स्ट बुक रे नाही तो ताको हम ऑथेंटिक एक्टिविटीज रे कहि परिबो वर्किंग ऑन ए प्रोजेक्ट टू स्टडी द सोइल एंड काइंड ऑफ वेजिटेशन in nearby area working on project to make organic manure in school for sale to nearby kitchen garden cultivation of mushroom making of handicraft तो एमते डिफरेंट एग्जांपल अछि जोटा कि हमें ऑथेंटिक एक्टिविटीज कहि परिबा इट्स द पार्ट ऑफ लर्निंग जहाँ भी अच्छे पॉइंट्स जो जहाँ भी हमर यूनिट 1 हला 2 3 4 जो जेकोनसी ब्लॉक रे जहाँ भी होछि सब लर्निंग सहित हमर लिंक रहउछि देन हला कॉग्निटिव अप्रेंटिसशिप Cognitive apprenticeship methods try to enculturate students into authentic practices through activity and social interaction. It emphasizes on social interaction and collaborative learning. Cognitive apprenticeship रे भी जोटा हमें कहू जे situated cognition रे से कल्चर को बेसिकली एम्फासिस दिया है बा सोशियो कल्चरल थ्योरी को भी एम्फासिस दिया है तो एटा हमर सोशल इंटरेक्शन एंड कोलैबोरेटिव लर्निंग भी बहुत
इम्पोर्टेंस रही। तो आम जिते आमर जमती कि जॉइंट फैमिली न्यूक्लियर फैमिली से हिसाब से लर्निंग भी बहुत डिफर हुए। जो मैंने जॉइंट फैमिली रू आसर से हिसाब से कम्युनिकेशन अलग जो मानकर आइसोलेटेड फैमिली जो आम न्यूक्लियर फैमिली कहूँ कम्युनिकेशन स्किल डिफर डिफरेंट अच्छी जो फैमिली भी मैटर करें किए क्या सहित के इंटरेक्ट करुचु क्या सहित के गपुचु डिफर केते जन फैमिली मेंबर सहित आम इंटरेक्ट करुचु तो सेटा भी आमर इम्पैक्ट पकाउछ लर्निंग उपर। सपोज आम घर बहुत जन फैमिली मेंबर अच्छा सहित आम रिलेशन कौन अच्छी कौन कौन आम एक्टिविटीज करुचु सांग एमती बहुत जिन आमको शिखबार अच्छी कि कोलाबोरेटिव लर्निंग भी हो पार इंटरेक्शन भी हो पार किंतु आजिकल जो न्यूक्लियर फैमिली रे सब जिन हो पारुनी जोटा कि पिला ऊपर भी सेटा इम्पैक्ट पकाउछ। Then advanced graduate student in humanities, the social science and the physical science acquire their extremely refined research skill through the apprentices they serve with senior researcher. तो cognitive apprentices कहया माने हमरो जे क्लास रे पाला वर्क प्लेस रे हैला तो जे कोनसी जगह रे भी हे पर हम सब कोलैबोरेटिव लर्निंग करबे हमर सीनियर हे परंती जति हम वर्क प्लेस रे कहबे सीनियर टीचर हे परंती तो जहां को थ्रो रो भी हमें किछि माने किसी हेल्प थ्रो रे हमरो किसी नॉलेज भी हमें एटी एक्वायर करि परिबा हला कॉग्निटिव अप्रेंटिसशिप। तो दीज आर द फोर concept associated with situated cognition, communities of practices, legitimate peripheral participation बा ताको हमें कहि परबा LPP, authentic activities and cognitive apprenticeship। Then principles of situated cognition. Principle of situated principle of situated cognition is one of the principle is knowledge needs to be presented and learned in an authentic context. So one of the principle is that knowledge needs to be presented and learned in an authentic context जोटा कि हम कुछ इनफॉर्मल वे रे हम डेली लाइफ रे जा होछ ऑथेंटिक वे रे से होछ गुट वन ऑफ द प्रिंसिपल। देन सेकंड वन इज द लर्निंग रिक्वायर्स सोशल इंटरेक्शन एंड कोलैबोरेशन। Here the learning takes place through social interaction and collaboration जोटा कि हम जस्ट प्रीवियस स्लाइड रे पढ़ले cognitive apprenticeship। So these are the two principles of the situated cognition। Then come to the next point, that is the types of learning। So in these types of learning there are different domains of learning takes place। In these types of learning there are three domains or we can say that Benjamin Bloom in 1956 developed a taxonomy to differentiate the levels of complexity of learning। He classified learning into three domains but three area में कहि परिबा। Three domain, that is cognitive domain, affective domain and psychomotor domain। तो there are three domain। हमें 3H बोली कहि परिबा जेमति कि cognitive कहले हार्ट को सॉरी cognitive कहले हेड, affective होउची हमरो हार्ट एंड psychomotor होउची हमरो हैंड। बुझी होउची? Yes, ma'am. सुना होउची तो समस्त को? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. So there are three domains of learning: cognitive domain, affective domain and psychomotor domain। In 1956 there are the hierarchical आज आज किछि बुझा पने बोले एपर सले छी कोन हे जे से पैंटा चली आइला सेडा हिंदी चाली पकड़ली बसे चिड़ीला एबे खोरा दिन तो Swagatika, please mute your mic। सबुठ बेस्ट कोन करे ए ना सबुठ बेस्ट Swagatika Mohanty, please mute your mic। Okay, let's continue। That is cognitive domain। In this cognitive domain there are some hierarchical order of the cognitive learning। That is the first the
previous one, or we can say that the old one is the knowledge, comprehension, application, analysis, synthesis, and evaluation. And the new one is the remember, understand, apply, analyze, evaluate, and create. In 2001 तो आम ब्लूम्स टेक्सोनोमी कथा कहवा आमर जो प्रीवियस ब्लूम्स टेक्सोनोमी थिला सेथिरे नाउन फॉर्म रे थिला 2001 से जोटा हमर मॉडिफाई कहले हेटा वर्ब फॉर्म रे आसले नाउन टू वर्ब कहले कोन ना वर्ब फॉर्म रे आसले एठी बेसिकली एम्फसिस दिया होची लर्निंग बाय डूइंग पिला निजे ही से करिवो एटा एक्शन फॉर्म रे आसुची एक्शन वर्ब फॉर्म रे आसीबो तो न्यू फॉर्म रे कोन आसला रिमेंबर अंडरस्टैंड अप्लाई एनालाइज इवैल्यूएट और क्रिएट जोटा कि प्रीवियस रे हमर क्रिएट नथिला बस सिंथेसिस थिला किंतु सेटा हमर जोटा सिंथेसिस हमें कहचे जॉइन टुगेदर सेटा ही हमें क्रिएशन कहि परिबा क्रिएशन माने नुहे से माने गोटे नुवा जिंस क्रिएट करिवे तो जो से माने छोट छोट नॉलेज ताको दिया हेतिबो सेको हमें सब जॉइन कर सला पर ताको हमें क्रिएशन बोली भी कहि परिबा जोटा 1956 जोटा ओल्ड वन ने हमर इवैल्यूएशन लास्ट स्टेज रे थिला जोटा वर्ब फॉर्म रे हमर इवैल्यूएशन रो पर पुनी क्रिएशन भी आसुची जेमति कि हमर प्रीवियस के जोटा थिला नॉलेज रे कोन असला ना दिस कैटेगरी इन्वॉल्व्स रिकॉल ऑफ स्पेसिफिक इंफॉर्मेशन डेफिनेशन प्रिंसिपल जनरलाइजेशन फैक्ट एगुडा थिला नॉलेज रे तो तापर आसला रिमेंबर से समान जिंस पिला मने रखिबे किंतु एटा एक्शन वर्ब पिछे आसीबो जो से माने किछ एक्शन वर्ब भी अछि जेमति कि से माने आइडेंटिफाई करिवे किंबा से माने किछ कहिबे स्टेट हे पारे किंबा सेटा हमर कोनसी स्टेटमेंट हे पारे तो जोड़ा हमर नॉलेज थिला एटा रिमेंबर होबो किंतु एटा एक्शन वर्ब आसबो नॉलेज रे जस्ट इंफॉर्मेशन दउथिले पिला शुणुले कि रिमेंबर रे पिला हेडा मन रखिकी ही से कहिबे एमती कॉम्प्रिहेंशन पिला बुझुले कि नहीं बुझी सारा पर से एक्सप्लेन करेंगे एक्शन वर्ब आसपे पिला से जगह एक्सप्लेन कर दउची ताले हेडा को हम कहूची सपोज ए पिक्चर माध्यम रे हे पाला कि सिंबल माध्यम रे हेवा से डिस्टिंग्विश करि परछु एक्सप्लेन करि परछु ताले ताको हम अंडरस्टैंड कहूछु देन अप्लाई नॉलेज को से अप्लाई भी करि परिबा दरकार अप्लाई रे कोन एप्लीकेशन आसु जेमति कि हमरो से नॉलेज को अप्लाई कर डिफरेंट एमति प्रॉब्लम सॉल्व करि परछु कि डेमोंस्ट्रेट करि परछु आ किछि जेमति कि जे कोनोसी प्रॉब्लम हे पाला रियल लाइफ प्रॉब्लम हे पारो क्लासरूम प्रॉब्लम हे पारो किंतु हमें क्लासरूम कथा दे लिखबा जो जिनसटा हमर 45 मिनिट्स भीतर अचीव हे परबो हमर से भलिया ही हमर ऑब्जेक्टिव होबा दरकार बा लर्निंग टा से हिसाब रे होबा दरकार हमें कहि पाइबन से डेली लाइफ प्रॉब्लम सॉल्व करछि किंतु डेली लाइफ रे प्रॉब्लम से सॉल्व करूछि कि न करूछि हमें देखि परिबानी तो पर्टिकुलर 45 मिनिट्स से को प्रॉब्लम सॉल्व करि परछु कोन करूछि ता ऊपर ही हमें ऑब्जेक्टिव लिखिबा बा हमें लर्निंग प्रोवाइड करि परिबा देन हला एनालाइज इवैल्यूएट और क्रिएट एनालाइज कहला हमें एनालिसिस करि परबा ब्रेक डाउन करि परिबा ब्रेकिंग अप हमें कहूचे जे कोनोसी थ्योरी हला प्रिंसिपल हला मटेरियल हे पला तो ताको से कोन करबा अप्लाई करिवे सॉरी एनालाइज करिवे देन हला इवैल्यूएट करले पिला माने एठी इवैल्यूएशन करि परिबे जे कोन कोडा माने इवैल्यूएट करि परिबे जे ठीक अछि कि भूल अछि चेक करि परिबे देन हला क्रिएटिंग से माने जहा जहा सिखिले ओवरऑल जो 5टा स्टेज रे जहा जहा सिखि चंती ओवरऑल को से माने जॉइन करके ही गोटे क्रिएशन माने नय कि नुवा जिंस तयारी करिवे क्रिएशन कहले से मानकर सब थ्योरी को से माने जॉइन करचंती जॉइन करके गोटे समरी हिसाब रे भी कहउचंती ताले भी सेटा हम क्रिएशन हिसाब रे कहि परिबे को क्लास को एज ग्रुप तापर किते टाइम सब किछि मैटर करूछ तो क्रिएशन माने नय कि हम गोटे पर्टिकुलर से माने ए जोटे बड़ा किछि इलेक्ट्रॉनिक्स जिंस ही क्रिएट करतेबे तो this is the cognitive domain of Bloom's taxonomy. Then comes to the affective domain. Affective domain is the affection, or we can say that it is associated with heart. In affective domain, the focus is on emotions and attitudes. There are 5 levels of the affective domain, such as receiving, or we can say that attending, responding, valuing, organizing, then characterization by the value or value complex. So there are 5 levels of the affective domain.
What is receiving? An exhibition of awareness or consciousness of an affect or value. Awareness of aesthetic factor, willingness to receive a communication or selected attention give to effects or values. And responding, what is responding? Now, paying active attention or expressing interest through occurrence in responding, willingness respond, volunteer participation, responsibility, then valuing adoption of consistent behavior that reflects an independent assessment for worth or characteristics of attitude. Then organization, gradual development towards a system of values or interrelationship and predominance of particular value. সেটা হলো organization. Then characterization by a value or value complex. Development of a life outlook characterized by internally consistent set of values, different readiness or predisposition. These are the affective domains level. There are 5 levels of the affective domain such as receiving, responding, valuing, organization, characterization by a value or value complex. Then come to psychomotor domain, and in the psychomotor domain there are the focus on that the learning takes place through the motor skill. There are the learning involves in the physical ability such as skilled movements, non-discursive communication. Those learning takes place through motor skill. Suppose drawing skill, um, drawing skill ଆଉ ଆମର ହେଇପାରିବ assemble of the different parts of a project, ତାକୁ ବି ଆମେ motor skill ରେ କହିପାରିବା। ଯେକୌଣସି physical skill ହେଇପାରିବ, degree of efficiency in performance of specific reasonable complex movement behavior। ତ ଏଇଟା ଆମର ହେଇପାରିବ psychomotor domain। ତ ଆମର ତିନିଟା ଡୋମେନ୍ ଆମର ଲର୍ଣ୍ଣିଂ ହେଉଛି, ଯେମିତିକି ଆମେ କହୁଛେ କଗ୍ନିଟିଭ୍ ଡୋମେନ୍, ଆଫେକ୍ଟିଭ୍ ଡୋମେନ୍ ଆଉ ସାଇକୋମୋଟର ଡୋମେନ୍, ବା ତିନିଟା ଏରିଆରେ କହିପାରିବା। ତାପରେ ଆସିବା ଆମର ଟାଇପ୍ସ ଅଫ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ। ତ ଟାଇପ୍ସ ଅଫ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂରେ ଇନ୍ ଜେନେରାଲ ଡିଫରେଣ୍ଟ ଟାଇପ୍ସ ଅଫ୍ ହେଇପାରେ, କିନ୍ତୁ ପର୍ଟିକୁଲାର ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ଗାନେସ୍ ହାୟାରିକି ଅଫ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ, କିଛି କିଛି ଗାନେ ବି କହୁଛନ୍ତି, କିଛି କିଛି ଗାଗ୍ନେ ବି କହୁଛନ୍ତି। ତ ଗାନେ ହାୟାରିକି ଅଫ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂରେ ଆମର କ'ଣ ଅଛି ନା ଦେୟାର ଆର୍ 8 levels of learning. Apart from 8 levels, 4 are from behavioral aspect, and upper 4 higher levels are from the cognitive aspect. In behavioral aspect, there are 4 levels, that is signal learning, stimulus response learning, chaining, and verbal association. In the last 4 levels are multiple discrimination, concept learning, rule learning, and problem solving. तो आमर जब देखिबा 8टा लेवल अछि बा 8टा टाइप्स ऑफ लर्निंग होई परबे अकॉर्डिंग टू गैनिंग हायरार्की ऑफ लर्निंग। 8टा रो कोन फर्स्ट हला सिग्नल लर्निंग। सिग्नल लर्निंग कहले पर्टिकुलर जेमति कि हम सेंसरी मोटर लर्निंग कथा जहा सिग्नल लर्निंग से पर्टिकुलर हम जहा सिग्नल दबो, हम यदि रेड को ग्रीन ही कहितबा पिलां को तो पिला सेडा ग्रीन बोली ही जानिबे। हम यदि ट्रायंगल को रेक्टेंगल कहबा कि रेक्टेंगल को ट्रायंगल, पिला को जहा इन्फॉर्मेशन देइतबा जहा सिग्नल देइतबा ता थ्रू से माने लर्निंग करबा हला सिग्नल लर्निंग। देन हला स्टिमुलस रेस्पॉन्स लर्निंग। स्टिमुलस रेस्पॉन्स कहले पर्टिकुलर स्टिमुलस रो पर्टिकुलर रेस्पॉन्स आसीबो, सेडा हला आउ टिके माने हायर लेवल आसीबो, सेडा हम कहबा स्टिमुलस रेस्पॉन्स लर्निंग। जेमति कि प्ले स्कूल हला सेडा हला सिग्नल लर्निंग रे से माने सिखुतिले, किंतु स्टिमुलस रेस्पॉन्स लर्निंग कहले नि पर्टिकुलर स्टिमुली दिया पर्टिकुलर ए जिनस आसीबो कि सपोज तीटा नंबर देले एमती एडिशन हे परिबो, पर्टिकुलर स्टिमुलस रो पर्टिकुलर रेस्पॉन्स आसीबो। देन हला चेनिंग, नंबर ऑफ स्टिमुलस रेस्पॉन्स, एमती यदि स्टिमुलस रेस्पॉन्स एमती बारंबार आसुची ताले ताको हम कहि परिबा चेनिंग। देन हला वर्बल एसोसिएशन, तापर से माने वर्बल एसोसिएशन बा काहा को कोन कुहा जाउची, किछि प्रिंसिपल कोन किछि माने वर्बली जानिबे जे जिनस को कोन कुहा जाउची, लैंग्वेज एठी एक्विजिशन होबो। देन मल्टीपल डिस्क्रिमिनेशन, तो से माने जो चारिटा लेवल सिखि सला पर बिहेवियरल एस्पेक्ट सरी सला पर हेपे हायर ऑर्डर आसिला, जोटा कि हम कहूचे मल्टीपल डिस्क्रिमिनेशन। से माने डिस्क्रिमिनेट करिवे जे कोटा हमरो को प्रकार लर्निंग, सिग्नल लर्निंग, स्टिमुलस रेस्पॉन्स, चेनिंग, वर्बल, चारिटा लर्निंग पढ़ी सारा पर मल्टीपल डिस्क्रिमिनेशन आसुची।
तो डिस्क्रिमिनेट करिपरिबे देन हला कॉन्सेप्ट लर्निंग डिस्क्रिमिनेशन कर साला पर सेमाने एटी कॉन्सेप्ट बुझिबे जेटा कि हम कहउचे कंक्रीट टू एब्स्ट्रैक्ट जाउचे हम एग्जांपल टू फार्मूला जाउचे आगे तांको इजी जिंस हम सिखैबा तापर धीरे धीरे डिफिकल्ट को जीवा कॉन्सेप्ट लर्निंग कॉन्सेप्ट से माने जानि पे देन हला रूल लर्निंग पर्टिकुलर कॉन्सेप्ट रो कोन रूल रेगुलेशन अछि देन लास्ट हला प्रॉब्लम सॉल्विंग तो सब प्रकार रो लर्निंग को हम अप्लाई करबा कोठी प्रॉब्लम सॉल्व करिबारे तो आम जब ज्ञाने हायरिकी ऑफ लर्निंग बाय द टाइप्स ऑफ लर्निंग हमें लिखि परिबा अकॉर्डिंग टू ज्ञाने कैटेगरीज ऑफ लर्निंग और हायरिकी ऑफ लर्निंग देयर आर 4 लेवल्स signal learning stimulus response learning chaining verbal association multiple discrimination concept learning rule learning and problem solving and first 4 levels are behavioral aspect and the upper 4 levels are the cognitive aspect. Then comes to the next one, that is the 4 pillars of education. This is the part of the types of learning that the UNESCO report in 1996 learning the treasure within proposed that education must be organized around 4 fundamental types of learning which throughout life will in a way be the pillars of knowledge or there are or we can say that there are 4 pillars of education. 4 pillars of education is that first one is learning to know, learning to do, learning to live together and learning to be. These are the 4 pillars of education according to UNESCO report that in 1996 given. What is learning to know? We combine a sufficiently broad general knowledge with the opportunity to work in depth on a rather small number of subjects. This is also called learning to learn, as one benefits from the opportunities education provides throughout the learning. So, this is the learning to know. ଜାଣିବା ପାଇଁ ଆମେ learning କରୁଛୁ learning to know. Then learning to do requires one to acquire not only an occupational skill but also more broadly the competence to deal with many situations and work in teams. It also means learning to do in the context of young people's various social and work experiences, which may be informal as a result of local and national context or formal involving course. Then learning to live together. Learning to live together is acquired by developing an understanding of the people and an appreciation of interdependence, carrying out joint projects, and learning to manage conflicts. Then learning to be. Learning to be enable one to develop one's personality. So these are the 4 pillars, that is learning to know, learning to do, learning to live together, and learning to be. So these are the 4 pillars of education. And these 4 pillars of education given by UNESCO report in 1996. Nikita, please mute your mic. Nikita. So these are all about the unit 1. Any doubt from unit 1? Ma'am, please share the first, second, third slides. First, second, third. This is unit cognitive 1. domain ଟିକେ ଯୋଉଟା ଆସିଥିଲା ଏଇନା cognitive domain ଟା ମ୍ୟାମ୍ ଟିକେ ଖାଲି ଗୋଟେ ମିନିଟ୍ ରଖନ୍ତୁ Which slide? Ma'am, the fourth one also. After this, Unit 1 ରେ କାହାର କ'ଣ doubt ଅଛି କହିବେ? मैम affective domain ର ଥରେ ଦେଖେଇବେ ସେ ଏଇଟା ଅଥରେ Affective domain. ଆଜ୍ଞା Affective domain କହିଲେ ଆମେ affection କହୁଛୁ
ଆଫେକ୍ସନ୍ କହିଲେ ଆମର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ କେମିତି ଡେଭଲପ୍ ହଉଛି। ଯେମିତିକି ଆମର ସପୋଜ୍ ଆମେ ଯେମିତି କହୁଛୁ କି ସାଇନ୍ସ ଟିଚର ଏମିତି ଭାବେ କି ଆମକୁ ସାଇନ୍ସ କଷ୍ଟ ଲାଗୁଛି। ମାନେ ସାଇନ୍ସ ଆମକୁ ମାନେ ଟିଚର ଏମିତି ପଢଉଛନ୍ତି ପିଲା ସାଇନ୍ସକୁ ଡରୁଛନ୍ତି, ମ୍ୟାଥକୁ ଡରୁଛନ୍ତି, କି ହିଷ୍ଟ୍ରିକୁ ଡରୁଛନ୍ତି। ତ ଆମର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ହିଁ ଡେଭଲପ୍ ହଉନି। ରେସ୍ପଣ୍ଡ କରୁନାହାନ୍ତି, କିଛି ରିସିଭ୍ କରୁନାହାନ୍ତି। ତ ଯୋଉ ରିସିଭ୍ କରିବା, ଟିଚର ଯାହା କହୁଛନ୍ତି ତାକୁ ଭଲସେ ଆଟେଣ୍ଡ କରିବା, ରେସ୍ପଣ୍ଡ କରିବା, ତାକୁ ଅର୍ଗାନାଇଜ କରିବା, ତ ଏଗୁଡାକୁ ବି ଆମେ କହିପାରିବା ଆଫେକ୍ଟିଭ ଡୋମେନ। ତାଙ୍କର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ କେମିତି ଆମେ କ୍ରିଏଟ କରିପାରିବା। ଠିକ ଅଛି। Yes, ma'am. Yes, ma'am. ୟୁନିଟ୍ ମ୍ୟାମ୍ 1 ରେ ଯୋଉଟା କଗ୍ନିଟିଭ ଡୋମେନ ର ଯୋଉଟା କହିଥିଲେ 1956 ଆଉ 2001 ର ଯୋଉଟା, ହଁ ସେଇଟା ଟିକେ ମ୍ୟାମ୍ ଖାଲି ସ୍କ୍ରିନରେ ଖାଲି ଟିକେ ଦେଖେଇବେ କି ଯୋଉ ଇଭାଲୁଏସନ ସିନ୍ଥେସିସ୍ ଯୋଉରା ସବୁ ଦେଇଥିଲେ। ଇଭାଲ୍ୟୁସନ ମ୍ୟାମ୍ ଯୋଉ କଗ୍ନିଟିଭ ଡୋମେନ ର ଯୋଉ ଦେଇଥିଲେ ଯୋଉ 1956 ର ଆଉ 2001 ର ଯୋଉଟା ଦେଇଥିଲେ, ହଁ ସେଇଟା ଟିକେ ଦେଖେଇବେ କି ଖାଲି ଟିକେ ସ୍କ୍ରିନରେ ଯୋଉ ଇଭାଲୁଏସନ ସିନ୍ଥେସିସ୍ ଯୋଉରା ସବୁ ଦେଇଥିଲେ ଖାଲି 2001 ର ଖାଲି ଟିକେ ଦେଖେଇବେ ସେଇଟା। ଆକ୍ଚୁଆଲି ଏକ୍ଜାକ୍ଟଲି କ୍ୱେଶ୍ଚନ ଟା କଣ ବୁଝି ହଉନି। ମ୍ୟାମ୍ ଯୋଉଟା ଆପଣ ଦେଇଥିଲେ ଯୋଉ କଗ୍ନିଟିଭ ଡୋମେନ ର ସେତେବେଳେ ବୁଝଉଥିଲେ, ଯୋଉ ଦେଇନଥିଲେ ନା ଲାଇନ ବାଇ ଲାଇନ ସବୁ 1956 ର ଆଉ କମ୍ପେୟାର କରିକି ଦେଇଥିଲେ। ତ ହଁ ସେଇଟା ଖାଲି ଟିକେ ସ୍କ୍ରିନରେ ଟିକେ ଦେଖାନ୍ତୁ ସେଇଟା। ସ୍କ୍ରିନରେ ତ ଦେଖଉଛି ଏବେ। ସେଇଟା ତ ସ୍କ୍ରିନରେ ଶୋ ସେଟା ହଉଛି ବା ଅଛି। ଏବେ। ଏବେ ଦେଖଉଛି, ଦେଖନ୍ତୁ। ଆମର ନାଉନ୍ ଟୁ ଭର୍ବ ଫର୍ମକୁ ଆସିଥିଲା, ଯୋଉଟା ଭର୍ବ କହିଲା ମାନେ ଆକ୍ସନ ଭର୍ବ ଆସୁଛି। ପିଲା ଏଠି ମାନେ କରିବେ କିଛି, ଯାହାବି ନଲେଜ ସେମାନେ ନିଜେ ହିଁ କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟ କରିବେ। ରିମେମ୍ବର ଏଠି ପିଲା ଯଦି କହିବେ, ଆଗରୁ କଣ ଆମେ ପିଲାଙ୍କୁ ଇନଫରମେସନ ଦଉଥିଲୁ। କି ମ୍ୟାମ୍ ଏଇଟା ଆଗେ ହଉଛି ନଲେଜ କ୍ରିଏଟ କରିବେ ତାପରେ ଇଭାଲୁଏଟ କରିବେ, ନା ଆଗେ ଇଭାଲୁଏଟ କରିବେ ତାପରେ କ୍ରିଏଟ କରିବେ? ଆଗ ଇଭାଲୁଏସନ ଦେନ୍ ତାପରେ କ୍ରିଏସନ। ଏଠି ଗୋଟେ ହାୟର ଅର୍ଡର ଆସିଲା। ସେ ପ୍ରିଭିୟସଲି କଣ ଥିଲା ନା, ଆମେ କହୁଛେ ଇଭାଲୁଏସନ ହେଲେ ଆମର ଟିଚିଂ ଲର୍ନିଂ ପ୍ରୋସେସ ସରିଯାଉଛି। କିନ୍ତୁ ଯୋଉ ମାନେ ଆମର 2001 ରେ ଆସିଲା, ସେ କହିଲେ ନାଇଁ ଇଭାଲୁଏସନ ପରେ ବି ପିଲା କିଛି କ୍ରିଏସନ କରୁଛନ୍ତି। ମାନେ ଟିଚିଂ ଲର୍ନିଂ ପ୍ରୋସେସ ଏଣ୍ଡ କରନ୍ତୁ ଶୁଭା ଯାଉନି। ଆମେ ଧର ଗୋଟେ ପ୍ରୋଜେକ୍ଟ କଲୁ, ଆମେ ଗୋଟେ ପ୍ରୋଜେକ୍ଟ କରିକି ତାଙ୍କୁ ଦେଖେଇଦେଲୁ, କିନ୍ତୁ ସେମାନେ ସେଇ ନଲେଜକୁ ୟୁଜ କରିକି ସେମିତି ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଯଦି ତିଆରି କରିଦଉଛନ୍ତି, ତ ସେଠି କ୍ରିଏସନ ପାଇଁ ବି ସ୍କୋପ ରହୁଛି। ମାନେ ଇଭାଲୁଏସନ ଆମର ଏଣ୍ଡ ପଏଣ୍ଟ ନୁହଁ। ବୁଝିଗଲି ମ୍ୟାମ୍। ୟୁନିଟ୍ 1 ରେ ଆଉ କାହାର କଣ ଡାଉଟ୍ ଅଛି କହିବେ? ନୋ ମ୍ୟାମ୍। ୟୁନିଟ୍ 2 ଯିବା। ୟେସ୍ ମ୍ୟାମ୍। ତାପରେ ଆସିବା ୟୁନିଟ୍ 2। ୟୁନିଟ୍ 2 ରୁ ଆମେ କହୁଛେ କି ମ୍ୟୁଟ୍ କରିଦେବେ, ଦରକାର ହେଲେ ଅନମ୍ୟୁଟ୍ କରିବେ। ଅନିତା ପ୍ରଧାନ ପ୍ଲିଜ ମ୍ୟୁଟ୍ ୟୋର ମାଇକ୍। ଦେନ୍ ୟୁନିଟ୍ 2 ହେଲା ଆମର ଡାଇନାମିକ୍ସ ଅଫ ଲର୍ନିଂ। ଡାଇନାମିକ୍ସ କହିଲେ ଆମର ଚେଞ୍ଜେବଲ, ଯୋଉଟା ଆମେ କହୁଛେ କଣ କଣ ଚେଞ୍ଜେସ ହଉଛି ଲର୍ନିଂ ରେ। ଡାଇନାମିକ୍ସ ଅଫ ଲର୍ନିଂ ରେ ଆମର ଆସୁଛି ତିନିଟା ପଏଣ୍ଟ। ଫାର୍ଷ୍ଟ ୱାନ୍ ଇଜ ଦ ଡେଭଲପମେଣ୍ଟାଲ ପ୍ରୋସେସ, ସେକେଣ୍ଡ ୱାନ୍ ଇଜ ଦ ଏନକଲଚୁରେସନ ଆଣ୍ଡ acculturation, and third is curriculum based learning. The first one is developmental process. In developmental process there are three types of development, that is cognitive development, moral development, and psychosocial development. ତିନି ପ୍ରକାରର ଆମର ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଅଛି, କଗ୍ନିଟିଭ ଡେଭଲପମେଣ୍ଟ, moral development ଆଉ psychosocial। ଦେନ୍ ଅଛି ଏନକଲଚୁରେସନ, acculturation, curriculum based learning। ତ ଆମର ଲର୍ନିଂ ଟା କେମିତି ଚେଞ୍ଜେସ୍ ହଉଛି। ତ ଏଠି ଅବଜେକ୍ଟିଭ୍ସ ବି ଅଛି, ଯେଟା ଆମେ କହୁଛେ ଆଫ୍ଟର ଷ୍ଟଡିଂ ଦିସ୍ ୟୁନିଟ୍ वी शुड be able to identify Piaget's four cognitive concept in your classroom practices। ଆମେ ଜିନ୍ ପିଆଜେ ଥିଓରି ପଢିବା, ତ ତାଙ୍କର ଯୋଉ ଷ୍ଟେଜେସ୍ ଅଛି ଆମେ କ୍ଲାସରୁମ୍ ସହିତ ଲିଙ୍କ କରିପାରିବା। କ୍ଲାସରୁମ୍ ପ୍ରାକ୍ଟିସେସ୍ ସହିତ ଆମେ ଏଇଟା ଆଇଡେଣ୍ଟିଫାଇ କରିପାରିବା ପିଲା କୋଉ ଷ୍ଟେଜରେ ଅଛନ୍ତି। ଦେନ୍ ଡେସ୍କ୍ରାଇବ୍ ଦ ଫିଚର୍ସ ଅଫ୍ Piaget's four stages of cognitive development, discusses the shortcoming of Piaget's stage theory, discuss the educational implications of Piaget's cognitive theory, discuss Vygotsky's sociocultural perspective learning theory, then identify the point of difference between Vygotsky and Piaget theory, discuss Kohlberg stages of moral development, guide and facilitate appropriate moral behavior in children, discuss the psychosocial
crisis in human life based on Erikson theory. Then explain how psychosocial development is related to the cognitive development of a child. Then create classroom environment appropriate for the development of a healthy psychosocial individual. Then explain enculturation and acculturation as process of learning. Then discuss the educational implication of individual and group learning. Then last one is the explain the significance of curriculum based learning for the child. तो यूनिट टू ओवरऑल पढ़ी सारा पर आम कौन कौन जाना बेसिकली तीन टा थियोरी अच्छी जीन पियाजे थियोरी भाइगस्की सोशियो कल्चरल थियोरी देन कोहलबर्ग्स मोरल डेवलपमेंटल थियोरी एरिक एरिक्सन थियोरी देन एकल्चुरेशन एनकल्चुरेशन देन करिकुलम बेस्ड लर्निंग तो ओवरऑल यूनिट 2 रे हमर एतिकी पॉइंट अछि and cognitive development so in cognitive development there are two theories are there as per IGNOU material. First one is Piaget's cognitive theory and second one is Vygotsky theory of cognitive development. Piaget's cognitive theory. हम Piaget's cognitive theory कथा जति कहबा तो Piaget हम कोन करथिले किछि पॉइंट्स जेमति कि थिला स्केमा assimilation accommodation equilibration adaptation तो फर्स्ट बेसिकली किछि किछि तांकर प्रिंसिपल थिले स्केमा बा प्लुरल हम कहतो स्केमाटा ए सेट और ग्रुप ऑफ इंफॉर्मेशन हमें पिला को किछि इंफॉर्मेशन दोजु तो ए सेट ऑफ अ ग्रुप ऑफ इंफॉर्मेशन को हमें कहतो स्केमा देन तापरे होछि हमरो आ सिंगल इंफॉर्मेशन को हमें कहबा स्कीम सिंगल नॉर्मली स्केमाटा को भी हमें सेट ऑफ अ ग्रुप ऑफ कोच किंतु से स्केमार प्लुरल भी स्केमाटा को होछि किंतु सिंगल इंफॉर्मेशन दोजु ताले साको हमें कहि परिबा स्कीम तो जो भी इंफॉर्मेशन देलु इंफॉर्मेशन पिला को पाखरे प्रीवियस नॉलेज अछि तापर हमें न्यू नॉलेज दोजु ताको हमें कहछि एसिमिलेशन प्रीवियस नॉलेज ऊपर हमें किछि न्यू इंफॉर्मेशन देलु बा किछि स्केमा देलु न्यू नॉलेज देलु ताको हमें कहलु एसिमिलेशन तो न्यू नॉलेज दे सला परे जो स्केमा बा जो इंफॉर्मेशन देइथिलु तापर तांगर किछि मॉडिफिकेशन आसुछि जो हमें मॉडिफिकेशन बा न्यू स्केमा पुनी डेवलप हबो हमें गोटे स्केमा देइथिलु तांको कि गोटे इंफॉर्मेशन देइथिलु किंतु समान आ गोटे इंफॉर्मेशन डेवलप करूचंती पिला मनकर से प्रीवियस स्केमा रो मॉडिफाई जो हे जाउची बा न्यू स्केमा पुनी फॉर्म होउची ताको हमें कहउची अकोमोडेशन देन हला इक्विलिब्रेशन कहले होची कंफ्यूजन टू क्लैरिटी सपोज हमें गोटे जिंस पढेलु तो पिलांकर किछि कंफ्यूजन रहि जाउची किछि मिसकनसेप्शन रहि जाउची तो से मिसकनसेप्शन नु कनसेप्शन को नबा को हमें कहउची इक्विलिब्रेशन जदि पिलांकर मिसकनसेप्शन रहि गला हमर टीचिंग लर्निंग प्रोसेस पर एपि ताले एडा कहजबो डिसइक्विलिब्रेशन जोटा कि हमें कहउची हमर 5 ईयर इलाबोरेट स्टेज रे हमर होउची तो टीचिंग लर्निंग प्रोसेस रे हमें कंफ्यूजन टू क्लैरिटी को नबा जो प्रोसेस रे हमें कंफ्यूजन नो क्लैरिटी को होउची ताको हमें कहउची इक्विलिब्रेशन देन हला सब को यदि हम ऐड कर दबा एसिमिलेशन अकोमोडेशन इक्विलिब्रेशन तो सब को नेले हमरो कोन होची अडैप्टेशन माने हम एनवायरनमेंट रे केमती एडजस्ट करि परिबा तो सब प्रकार हेला जे कि हमरो अडैप्टेशन हे परिबो तो जीन पियाजेंकर जो कॉग्निटिव थ्योरी अछि से किसी 4-5 टा टर्म कहितले जेंति कि हमें कहले स्केमा एसिमिलेशन अकोमोडेशन इक्विलिब्रेशन आ हला अडैप्टेशन एटा ଗୋଟେ इंपोर्टेंट पॉइंट तापर हमर आसीबा ताकर स्टेजेस ऑफ कॉग्निटिव डेवलपमेंट स्टेजेस रे हमें डिफरेंट बुक रे डिफरेंट मटेरियल अलग अलग एज ग्रुप वेरी करि परिबे कोठी 0 to 2 कि 0 to 3 लिखा होची कोठी 4 to 7 लिखा होची तो एटा माने बुक टू बुक वेरी करिवो तो सेंसरी मोटर स्टेज 0 to 2 लिखा होची प्री ऑपरेशनल हला 2 to 7 देन कंक्रीट ऑपरेशन हला 7 to 11 जीरो एति पय को आउची कि सेटा जेतु 1 ईयर हेई नै हम जीरो किबा फ्रॉम बर्थ बोली तमे कहउचे एटलीस्ट सेटा जीरो हबा कथा नै फ्रॉम बर्थ बोली हमें होई परिबा तो सेंसरी मोटर 0 to 2 बा फ्रॉम बर्थ टू 2 इयर्स प्री ऑपरेशनल स्टेज हला 2 to 7 इयर्स कंक्रीट ऑपरेशनल हला 7 to 11 एंड फॉर्मल ऑपरेशनल हला 11 to 16 तो जीन पियाजे से कहि देले कि सेंसरी मोटर स्टेज रे कोन देखा जीवो ना एथिरे हमर पिला कोन सिखिबे थ्रो सेंस ऑर्गन रे से सिखिबे जो भी तांकर लर्निंग हे परिबो थ्रो सेंसेशन रे हे परिबो जेमते कि हमर कोन कोन अछि ना पुट एनीथिंग इन माउथ केडा समय सिखु माने जहा जहा हेले भी सन पाटे हाथ मार दो चने कोन से सब सिंह सिखु चंदी यूज देयर सेंसेस टू नो
about things. Knowledge develops through sensory or motor abilities. Object permanence would be important. Object permanence koile, it is the understanding that objects continue to exist even when they cannot be observed. ସେମାନେ ଭାବନ୍ତି କି ନାଇଁ ଅବଜେକ୍ଟ ଏଠି ଏକ୍ଜିଷ୍ଟ କରୁଛି। ପ୍ଲେ ହାଇଡ୍ ଆଣ୍ଡ ସିକ୍, ତାପରେ ଏକ୍ସପ୍ଲୋରେସନ୍ ଥ୍ରୋ ସେନ୍ସେସେସ୍, ଥିଙ୍କ ୱିଥ୍ ଦେୟାର ଆଇଜ୍ ଇୟର୍ସ ଆଣ୍ଡ ହ୍ୟାଣ୍ଡସ୍, ଯୋଉଟାକି ଆମେ କହୁଛେ ଆମର ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ। ତାପରେ ହେଲା ଏଗୁଡ଼ା ହେଲା ସେନ୍ସରୀ ମୋଟର, ଯୋଉଟାକି 0 to 2 ଇୟର୍ସରେ ଆମର ଦେଖାଯାଉଛି। ଦେନ୍ ହେଲା ପ୍ରି ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍। ପ୍ରି ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍କୁ ଆମର ବେସିକାଲି ପୁଣି ଦୁଇ ଭାଗରେ ଭାଗ କରାଯାଉଛି। ଯେମିତିକି ଗୋଟେ ହେଉଛି ଆମର ପ୍ରି କନସେପଚୁଆଲ ଫେଜ୍, ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଇଣ୍ଟ୍ୟୁସିଭ୍ ଫେଜ୍। ଯୋଉ 2 to 7 ରହିଲା ତାକୁ ଦୁଇ ଭାଗ କରାଯାଉଛି, ଗୋଟେ 2 to 4 ଆଉ ଗୋଟେ ହେଲା 4 to 7। 2 to 4 ଏଜ୍କୁ କୁହାଯାଉଛି ଆମର ପ୍ରି କନସେପଚୁଆଲ ଫେଜ୍, ଆଉ 4 to 7 କୁ କୁହାଯାଉଛି ଇଣ୍ଟ୍ୟୁସିଭ୍ ଫେଜ୍। ତ ଏଇଟା 2 ଟାଇପ୍ସରେ ଡିଭାଇଡ୍ କରାହେଇଛି। ତାକୁ ଓଭରଅଲ୍ ଆମେ ଜାଣିବା ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ପ୍ରି ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍। ପ୍ରି ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍ରେ ଆମର କ'ଣ କ'ଣ ହେଉଛି, ଯେମିତିକି ଇଗୋସେଣ୍ଟ୍ରିଜିମ୍ ଦେଖାଯିବ, ଆନିମିଜିମ୍ ଦେଖାଯିବ, ସେଣ୍ଟ୍ରେସନ୍ ଦେଖାଯିବ। ଇଗୋସେଣ୍ଟ୍ରିଜିମ୍ କହିଲେ ସେମାନେ ସେଲ୍ଫ ସେଣ୍ଟର୍ଡ, ଦେ ଡୁ ନଟ୍ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ ଅଦର୍ସ ପଏଣ୍ଟ ଅଫ୍ ଭ୍ୟୁ, ମାନେ ସେମାନେ ସେଲ୍ଫ ସେଣ୍ଟର୍ଡ। Ma'am, ତାଙ୍କର unable to classification. କ'ଣଟା Unable to classification. Stage ରେ unable to classification ସେ କରିଥାଏ। ହଁ ହଁ ଅନଏବଲ୍ ଟୁ କ୍ଲାସିଫିକେସନ୍ ହେଇପାରିବ। ଦେନ୍ ହେଲା ଆନିମିଜିମ୍। ଆନିମିଜିମ୍ କହିଲେ ସେମାନେ ଲିଭିଂ ଆଉ ନନ୍ ଲିଭିଂ ଥିଙ୍ଗସକୁ ସେମାନେ ମାନେ ନନ୍ ଲିଭିଂ ଥିଙ୍ଗସକୁ ସେମାନେ ଲିଭିଂ ବୋଲି ବି ଭାବେ, ଏଇଟା ହେଲା ଆନିମିଜିମ୍। ଦେନ୍ ସେଣ୍ଟ୍ରେସନ୍। ସେଣ୍ଟ୍ରେସନ୍ କହିଲେ ତାଙ୍କ ପାଖରେ ପର୍ଟିକୁଲାର ଗୋଟେ ହିଁ ଉପରେ ତାଙ୍କର ସେଣ୍ଟ୍ରାଲ ଟେଣ୍ଡେନ୍ସି ଥିବ। ସେମାନେ ଗୋଟେ ଜିନିଷର ଡିଫରେଣ୍ଟ ଆସ୍ପେକ୍ଟ ସେମାନେ ଭାବି ପାରିବେନି, ଯୋଉଟାକି ଆମେ କହୁଛେ ଏଇଟା ପ୍ରି ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍ରେ ଆମର ଦେଖାଯିବ। ମାନେ ଗୋଟେ ସିଚୁଏସନ୍ ବା ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମର ଗୋଟେ ହିଁ ସଲ୍ୟୁସନ୍ ଆସିବ ବା ଗୋଟେ ହିଁ ପସିବିଲିଟି ଥିବ, ତାକୁ ଆମେ କହିପାରିବା ସେଣ୍ଟ୍ରେସନ୍। ତ ପ୍ରି ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍ରେ ଆମର କ'ଣ ଦେଖାଯାଉଛି, ଇଗୋସେଣ୍ଟ୍ରିଜିମ୍, ଆନିମିଜିମ୍, ସେଣ୍ଟ୍ରେସନ୍, ଏମିତି କିଛି ଟର୍ମ ଆମେ କହିପାରିବା। ଦେନ୍ ତାପରେ ହେଲା କଂକ୍ରିଟ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍। କଂକ୍ରିଟ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍ କହିଲେ 7 to 11 ଇୟର୍ସ, ଯୋଉଟାକି ଆମର ସ୍କୁଲିଂ, ଏବେକାର ସ୍କୁଲିଂ ଯୋଉ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଉଛି 6 ଇୟର୍ରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଉଛି। ମାନେ କଂକ୍ରିଟ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍ ବା ଫର୍ମାଲ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍, ଯୋଉଟାକି ଆମେ କହୁଛେ ଆମର early childhood, later childhood କେସ୍ରେ ହିଁ ଆମର ଦେଖାଯାଉଛି। ତ କଂକ୍ରିଟ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍ରେ କ'ଣ ଦେଖାଯାଉଛି ନା କେପାବୁଲ ଅଫ୍ କଂକ୍ରିଟ ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲଭିଂ। କଂକ୍ରିଟ ଅପରେସନରେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲଭିଂ ଯଦିଓ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଉଛି, କିନ୍ତୁ କଂକ୍ରିଟ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଛୋଟ ଛୋଟ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଇପାରେ। ଦେନ୍ ସେଠି ଡିସେଣ୍ଟ୍ରେସନ୍ ଆସିଲା। ଡିସେଣ୍ଟ୍ରେସନ୍ ଆସୁଥିଲା ପ୍ରି ଅପରେସନାଲ, ସେମାନେ ଭାବୁଥିଲେ କି ନାଇଁ ଗୋଟିଏ ସିଚୁଏସନ୍ର ଗୋଟିଏ ହିଁ ପସିବିଲିଟି ଅଛି, କିନ୍ତୁ ସେମାନେ ନେକ୍ସଟ ଯେତେବେଳେ କଂକ୍ରିଟ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍କୁ ଆସୁଛନ୍ତି, ସେମାନେ ଭାବିଲେ ନାଇଁ ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମର ଡିଫରେଣ୍ଟ ପସିବିଲିଟି ଆସିପାରିବ ବା ଡିଫରେଣ୍ଟ ସଲ୍ୟୁସନ୍ ଆସିପାରିବ। ତାଙ୍କର ଆଇଡେଣ୍ଟିଟିକୁ ସେମାନେ ଏଠି ଫୋକସ୍ କରିବେ। କଂକ୍ରିଟ ଅପରେସନ୍ ପିଲା ଚାହିଁବେ ତାଙ୍କର ଆଇଡେଣ୍ଟିଟି କହିଲେ ତାଙ୍କର ଯୋଉ ତାଙ୍କର ସାଙ୍ଗସାଥୀଙ୍କୁ ନେଇକି ସବୁ ଆଇଡେଣ୍ଟିଟି ହେଇପାରିବ। ଦେନ୍ ହେଲା ଫର୍ମାଲ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍ ବା ଲାଷ୍ଟ ଷ୍ଟେଜ୍, ଯୋଉଟାକି ଆମେ କହୁଛେ 12 ଇୟର୍ସ ଟୁ ଅନୱାର୍ଡସ୍। 7 to 11 ହେଲେ 12 to 16, 12 to onwards କଲେ ଆଫ୍ଟର ମାନେ ସ୍କୁଲିଂ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଯୋଉ ଆମର ଜିନ୍ ପିଆଜେ ଥିଓରି ଦେଲେ ପର୍ଟିକୁଲାର ଗୋଟେ ସ୍କୁଲିଂର ପିରିୟଡକୁ ସେ ଡିଭାଇଡ୍ କରିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ୟାଙ୍କର ବହୁତ ସାରା ଡ୍ରବ୍ୟାକ୍ସ ଅଛି। କାରଣ ପର୍ଟିକୁଲାର ଆମେ ସେନ୍ସରୀ ମୋଟର କାହାର 0 to 1 ହେଇପାରେ, କାରଣ ଆଜିକାଲି ପିଲା ଧର ଆଡଭାନ୍ସ ହେଲେଣି, ଆମେ କହିପାରିବାନି ପ୍ରି ଅପରେସନାଲ କିଛି ପିଲାଙ୍କର 2 to 7 ହେଉଛି, କାହାର 3 to 11 ହେଇପାରେ, କାହାର 2 to 5 ହେଇପାରେ। ତ ୟାର ବହୁତ ସାରା ଡ୍ରବ୍ୟାକ୍ସ ଆସିଲା ଜିନ୍ ପିଆଜେ ଥିଓରିଙ୍କର। ମାନେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ତାର ଏଜୁକେସନାଲ ଇମ୍ପ୍ଲିକେସନ ଦେଖିବା, ବହୁତ ସାରା ଡ୍ରବ୍ୟାକ୍ସ ରହିଛି। ମାନେ ଫର୍ମାଲ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍ ଦେଖିବା, ଫର୍ମାଲ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍ରେ ଏଠି ବି ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲଭିଂ ହବ, କିନ୍ତୁ ଏଠି ଆମର ଆବଷ୍ଟ୍ରାକ୍ଟ ପ୍ରୋବ୍ଲେମ କିଛି ହେଇପାରେ ବା କିଛି ହାୟର ଅର୍ଡର ଥିଙ୍କିଂ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଇପାରେ। ଦେନ୍ ଟ୍ରାନ୍ସଫର ଅଫ୍ ନଲେଜ ଏଠି ହେଇପାରିବ, ହାଇପୋଥେଟିକ ଡିଡକ୍ଟିଭ ରିଜନିଂ ହେଇପାରିବ, ଥଟ୍ ବିକମ୍ସ ଆବଷ୍ଟ୍ରାକ୍ଟ ହେଇପାରିବ, ସେମାନେ ହାଇପୋଥେଟିକାଲି ଭାବିପାରିବେ। ତ ଏଇଟା ହେଲା ଫର୍ମାଲ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍। ଜିନ୍ ପିଆଜେ ଥିଓରିର ଆମର 4ଟା ଷ୍ଟେଜ୍ ହେଉଛି, ଯେମିତିକି ଆମେ କହିଲେ ସେନ୍ସରୀ ମୋଟର ଷ୍ଟେଜ୍, ପ୍ରି ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍, କଂକ୍ରିଟ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍, ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ଫର୍ମାଲ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ୍। ତାପରେ ଆମର ବହୁତ ସାରା ଡ୍ରବ୍ୟାକ୍ସ ଆସିଲା।
देन तापर हमर आछे भाइगोस्की थ्योरी ऑफ कॉग्निटिव डेवलपमेंट। भाइगोस्की तो हम सोशियो कल्चरल थ्योरी भी देइथिले किंतु कॉग्निटिव डेवलपमेंट कथा तांकर किछि व्यू पॉइंट थिले जे भाइगोस्की प्रोवाइडेड ए सोशियो कल्चरल पर्सपेक्टिव टू कॉग्निटिव डेवलपमेंट। तो ही टेल्स अबाउट द लैंग्वेज एज ए मेंटल टूल। लैंग्वेज को से बेसिकली फोकस करथिले। ह्यूमन एक्टिविटी एंड इंटरेक्शन रिक्वायर्स लैंग्वेज। लर्निंग रिजल्ट्स फ्रॉम इंटरनलाइजेशन ऑफ सोशल प्रोसेसेस। आ से जोन प्रॉक्सिमल डेवलपमेंट कथा कहथिले। जोन प्रॉक्सिमल डेवलपमेंट एमकेओ जेडा भी हमें कहूचे मोर नॉलेजेबल अदर देन हला स्कैफोल्डिंग। तो से तीनटा कथा हमरो कहिथिले। फास्ट व्हाट आई कैन लर्न ऑन माय ओन। पिला माने निजे कोन सिखुचंती तांकर ओन रे सेटा आउ टेक्नोलॉजी एंड टूल्स पर बियॉन्ड में पिला जहाँ शिखी पारुनी ता पाखक पहुँचबा को आमे कहूचे जोन ऑफ प्रॉक्सिमल डेवलपमेंट। विथ द हेल्प ऑफ टीचर से कौन शिखी पारुची व्हाट आई कैन लर्न विथ हेल्प ऑफ टीचर से आमे कहूचे जोन ऑफ प्रॉक्सिमल डेवलपमेंट। तापर कहबा मोर नॉलेजेबल अदर्स। मोर नॉलेजेबल अदर्स कोन एंड द मोर नॉलेजेबल अदर रेफर्स टू द एनीवन हु हैज ए बेटर अंडरस्टैंडिंग or a higher ability level than the learner। सेटा टीचर हे पारंती, पेरेंट्स हे पारंती, कोनसे सीनियर हे पारंती, हमर भाई की हमर क्लासमेट पीयर ग्रुप भी हे पारंती। mean anyone who has a better understanding or a higher ability level than the learner with respect to a particular task process or concept। suppose एडिशन से मान पीयर ग्रुप रे भी जणकर मैथ भलो होउनी माने मैथ बुझे दोचे तो तापे से मोर नॉलेजेबल अदर पर्सन बोली हे परिबो। सेमति नै जे हम टीचर बोली कहि परिबा द मोर नॉलेजेबल अदर इज नॉर्मली थॉट ऑफ एज बीइंग ए टीचर हे पारे, कोच हे पारे, एडल्ट हे परिबे। बट द एमकेओ आर मोर नॉलेजेबल अदर कुड आल्सो बी पीयर्स हे परिबे, ए यंगर पर्सन हे परिबे और इवन कंप्यूटर्स भी हे परिबो। हमर यंगर माने भी हे परिबे, हमर एज ग्रुप रो कम भी हे परिबे। तो मोर नॉलेजेबल अदर्स जे कोनसी भी हे परिबे जहांकर मेंटल एबिलिटी बा कैपेबिलिटी तांकठारु अधिक थिबो तांको कहू मोर नॉलेजेबल अदर। देन से स्कैफोल्डिंग कथा भी कहथिले। व्हाट इज स्कैफोल्डिंग? इट इज द प्रोसेस कहि परिबा इन व्हिच द सपोर्ट गिवन ड्यूरिंग द लर्निंग प्रोसेस व्हिच इज टेलर्ड टू द needs of the student with the intention of helping the student to achieve his or her learning goals। Instructional scaffolding provides sufficient support to promote learning when concept and skill are being first introduced to the student। So these are the theory of Vygotsky's socio-cultural perspective theory of, or we can say that Vygotsky theory of cognitive development। अब हमें डिफरेंस देखिबा। व्हाट इज द डिफरेंस बिटवीन पियाजे थ्योरी एंड भाइगोस्की थ्योरी। बेसिकली पियाजे थ्योरी कोन अछि डिस्कंटीन्यूअस थ्योरी अछि कारण से जो स्टेजेस कर देले सेंसरी मोटर स्टेज, प्री ऑपरेशनल स्टेज, कंक्रीट ऑपरेशनल स्टेज, फॉर्मल ऑपरेशनल स्टेज तो डिस्कंटीन्यूअस थ्योरी हे गेले। किंतु भाइगोस्की थ्योरी होला कंटीन्यूअस थ्योरी अछि पर्टिकुलर किछि स्टेजेस नै। Language Piaget theory language does not play important role in early stages of development। language को से बेसी इंपोर्टेंस देई नथिले किंतु हम भाइगोस्की language play important role in early childhood। give importance to environment देथिले किंतु से पियाजे इंपोर्टेंस देले हेरिडिटी को जेतु से एज ग्रुप रे मेंटल एबिलिटी कथा देले तो से मेंटल एबिलिटी को बेसी इंपोर्टेंस दोथिले किंतु भाइगोस्की कोन कहले एनवायरनमेंट को बेसी फोकस करथिले। देन पियाजे रे आत्मा रेडिकल कंस्ट्रक्टिविस्ट को होचे, भाइगोस्की हम कहू सोशल कंस्ट्रक्टिविस्ट। रेडिकल कंस्ट्रक्टिविस्ट कहले सोसाइटी प्ले द रोल of observe when child creates his own knowledge। किंतु भाइगोस्की थ्योरी हम जो सोशल कंस्ट्रक्टिविस्ट कहूचे ना चाइल्ड कंस्ट्रक्ट नॉलेज विथ द हेल्प ऑफ एमकेओ बा मोर नॉलेजेबल अदर। देन आसला कहलबर्ग स्टेजेस ऑफ मोरल डेवलपमेंट। तापर हमर आसला मोरल डेवलपमेंट कथा आसला कहलबर्ग स्टेजेस ऑफ मोरल डेवलपमेंट जोटा हमर तीनटा एरिया थिला कॉग्निटिव, मोरल आ गोटे होची हमर साइको सोशल डेवलपमेंटल थ्योरी। तो कहलबर्ग थ्योरी ऑफ मोरल डेवलपमेंट बा हम कहूचे लॉरेंस कहलबर्ग ताकर तीनटा लेवल अछि
तीनटा लेवल रे मोरल डेवलपमेंट हे परिबो आमे मोरल डेवलपमेंट कहले ठीक कि भूल कोडा डिसाइड करबो व्हिच इज राइट और व्हिच इज रॉन्ग त तीनटा लेवल फर्स्ट वन इज द प्री कन्वेंशनल morality conventional morality or post conventional morality and each level there are consisting of the two stages. First one pre conventional morality stage 1 is the obedience for avoiding punishment. Then stage 2 is the stage of conforming to obtain rewards and favors in return. Individual interest जोटा आसुची हमरो. Then level 2 होची interpersonal. Stage 3 stage 4 हैला the stage of obedience for avoiding censure of higher authority of social system. And level 3 जोटा आसुची हमर stage of conforming to the democratically accepted law and mores of the community welfare. और stage 6 होची universal ethics. तो हमर टोटल तीनटा लेवल रे 6टा स्टेज आसुची जेंति कि हमें लेवल 1 हला प्री कन्वेंशनल लेवल 2 कन्वेंशनल पोस्ट कन्वेंशनल तो प्री कन्वेंशनल आसिला हमर ओबीडियंस एंड इंडिविजुअल इंटरेस्ट कथा आसिला ओबीडियंस एंड पनिशमेंट कथा आसिला देन हला इंडिविजुअल इंटरेस्ट देन स्टेज 3 हला इंटरपर्सनल अथॉरिटी स्टेज 5 हला सोशल कॉन्ट्रैक्ट एंड यूनिवर्सल एथिक्स माने एटा मोरल डेवलपमेंट कहले पिला ठीक कि भूल बाछिबे किंतु ओबीडियंस एंड पनिशमेंट को नेकी यदि समान नियम को मानुचंती ताले तांको सेठी किछि रिवार्ड माने ओबीडियंस बोली कहउ किछि मानु ना यदि पनिशमेंट दिया होछि स्टेज 2 वाला किछि इंटरेस्ट को नेकी देन स्टेज 3 इंटरपर्सनल भीतर आसुछि स्टेज 4 वाला अथॉरिटी बिहेवियर ड्रिवन बाय ओबेइंग अथॉरिटी एंड कन्फर्मिंग टू सोशल ऑर्डर देन स्टेज 5 आउट हायर ऑर्डर आसला जोटा कि हम सोशल नॉर्म बिलीव्स को जानिबा माने हमर स्कूल रो किछि नियम अछि स्टेट लेवल रो नेशनल लेवल रो तो धीरे धीरे तले पिला माने नेशनल लेवल रो कोन रूल्स रेगुलेशन अछि ताकू नै कि कोटा ठीक कोटा भूल जजमेंट दे परिबे ताले ताकू हमें कहू पोस्ट कन्वेंशनल तो जेमते लॉ रो हायर ऑर्डर को जाउछि प्री कन्वेंशनल कन्वेंशनल एंड पोस्ट कन्वेंशनल द प्री कन्वेंशनल हमें कहबर 4 to 10 years कन्वेंशनल को कहउ 10 to 13 years आ पोस्ट कन्वेंशनल को हमरो कहा जाउछि 13 एंड अप टू ड्यूरिंग लेटर एडल्टहुड पर्यंत कहा जाउछि तो हमरो जो कहल बॉक्स स्टेजेस ऑफ मोरल डेवलपमेंट रो तीनटा स्टेज रे होछि तापर आसीबा एरिक्सन थ्योरी ऑफ साइकोसोशियल डेवलपमेंट तो एरिक्सन थ्योरी रे हमर केतटा स्टेज अछि 8टा स्टेज जेमति कि फर्स्ट होछि हमर ट्रस्ट वर्सेस मिसट्रस्ट autonomy versus shame and doubt, initiative versus guilt, industry versus inferiority, identity versus role confusion, intimacy versus isolation, generativity versus stagnation, ego integrity versus despair. तो हमर एमिति 8टा स्टेज आछे एरिक्सन थ्योरी ऑफ साइकोसोशियल थ्योरी जदि हमें वर्सेस लिखा है लेफ्ट साइड हमें देखिबा जदि से स्टेज रे हमर किछि पॉजिटिव होउछ हमें ठीक से हमर लर्निंग हे परुछि ताले ऑटोनॉमी जेमति कि फर्स्ट ऑटोनॉमी हे परिबो जदि हम एटा होछि अर्ली चाइल्डहुड रे सॉरी इन्फेंसी रे फर्स्ट कहबा ट्रस्ट वर्सेस मिसट्रस्ट यदि पॉजिटिव कथा देखिबा हमर लर्निंग टेस्ट ठीक से हे होछि तो पिला ट्रस्ट करजंती न होले मिसट्रस्ट देखा होछि एंदी अर्ली चाइल्डहुड ऑटोनॉमी वर्सेस सेम एंड आउट ऑटोनॉमी कहले यदि सामान्य निजे करिया पे चेष्टा करिवे सब काम जदि सामान्य करि पारुना दे ताले तांको सेम एंड डाउट हे परे देन हला प्री स्कूल इतरा आसी गले इनिशिएटिव वर्सेस गिल्ट से माने किछि काम इनिशिएट करिया पे चाहउचंती न करि पले ताको गिल्ट फील होछि देन स्कूल आसी गले इंडस्ट्री वर्सेस इंफीरियरिटी एमति कि से माने किछि कैलकुलेशन हला कि हायर ऑर्डर आसीला करचंती न करि पले ताको हेडी इंफीरियरिटी भी फील होछि जे काला टीचर सेठी हमको गाड़ी करिवे कि कोन देन एडोलसेंस स्टेज रे कोन देखा जिवो आइडेंटिटी वर्सेस रोल कंफ्यूजन इट आइडेंटिटी जेमति कि हमें कहउछे कि डॉक्टर हबो कि कोन को प्रोफेशन को चूज करिवो से माने चाहते हमें हमर आइडेंटिटी क्रिएट करिवो जदि आइडेंटिटी ठीक से न हे परुचे जेमति कि हमें आफ्टर +3 परे हमें चूज करछु कि टीचर हबो कि लेक्चर हबो कि डॉक्टर हबो कि को प्रोफेशन को चूज करिवो जदि ठीक प्रोफेशन को हमें बाछुछु हमें सेटा सक्सेस हे जाउछु ताले हमर आइडेंटिटी हे जाउछु जदि हमें माने ठीक प्रोफेशन चूज करिनो हम आइडेंटिटी ठीक से हे पारुने ताले रोल कंफ्यूजन आसी जाउछि कि एटा करिबि कि मु से जिंस करिबि एटा टीचर हेबि कि मु डॉक्टर हेबि
जोटा कि एडोलसेंस स्टेज रे देखा जाए एडोलसेंस स्टेज को हम स्टेज ऑफ क्राइसिस बोली भी कहूछु कारण से आमर रोल कन्फ्यूजन बहुत देखा जाउछि तो यदि पॉजिटिव रहउछि ताले आइडेंटिटी हे परबो यदि नेगेटिव आसी जाउछि ताले एटी रोल कन्फ्यूजन देखा जाउछि देन यंग अडल्टहुड रे कोन आछि इंटिमेसी वर्सेस आइसोलेशन सपोज हमर आइडेंटिटी क्रिएशन सरी गला जदि हमें पॉजिटिव होउछु हमें जॉब करलु तापर इंटिमेसी आसीबो जोटा कि हमें कहउछि हमर टुवर्ड्स फैमिली को हमें जब इंटिमेसी आसीबो एटी सांग सांग भितर हमें फैमिली चलियो इंटिमेसी जदि हमें इंटिमेसी बा हमर सेमिति पार्टनर हमें चूज न करि परछो ताले आइसोलेशन फील होबो एका एका सेमाने रहिया पई चाहिए जोटा कि नेगेटिव आम कहे से स्टेज रे पर्टिकुलर यंग अडल्टहुड रे आम जदि माने सक्सेसफुल होउनु ताले आम आइसोलेशन हम जदि सक्सेस होउछु सेठी इंटिमेसी देखा जिवो जोटा कि एरिक एरिक्सन साइकोसोशियल थ्योरी हिसाब रे कहौ छी देन मिडिल अडल्टहुड रे कोन होबो जेनरेटिविटी वर्सेस स्टैग्नेशन किछि जनरेट करिया पे चाहिए कि जेमति हमें फैमिली प्लानिंग रे किछि करिया पे चाहूछु माने इंटिमेसी वर्सेस आइसोलेशन इंटिमेसी हे साला परे आमे कोन कोन करिया पे चाहू हम बगरे आमे जॉब करलु फैमिली आइले देन तापरे धीरे धीरे कोन गोटे गोटे जिंस आमे कोन गोटे जनरेट करिबा जति न हे पर स्टैग्नेशन कांस्टेंटली सिटी आसी जाउछि जेतो हम आइसोलेशन फील करूछु सेठी आउ जनरेटिविटी आउ देखा जीवनी स्टैग्नेशन आसी जीवो देन मैच्योरिटी लास्ट द मैच्योरिटी लेवल कोन आसी जाउछि मिडिल अडल्टहुड पर मैच्योरिटी आसी गला जोटा हमें कहूचे ओल्ड एज रे कोन आसीबे ईगो इंटीग्रिटी एंड डिस्पेयर जे जा ईगो रे रहने जेमति कि ओल्ड एज रे कोन हुए से माने जहा कोनते तांको कथारे माने जिद धरि के बसंती तो तांकर एज हिसाब रे से सब कैरेक्टरिस्टिक देखा जिवो से कैरेक्टरिस्टिक्स हिसाब रे हमें से हिसाब रे तांको सहित बिहेव करिवो हमको देखिबार अछि से माने को स्टेज रे अछंती अर्ली चाइल्डहुड स्टेज रे अछंती किंबा लेटर चाइल्डहुड स्टेज रे अछंती कि एडोलसेंस स्टेज रे अछंती कि मिडिल अडल्टहुड रे अछंती कि ओल्ड एज में मैच्योरिटी जो कुआ होछि ठीक ना ओल्ड एज तो को स्टेज रे अछन हमको से हिसाब रे डील करिया को पड़िबो जदि सिटी हम घरे कि बुढ़ा लोक जेजबापा जेजमा हेले से किछि जिंस को नै कि जिद्दी करंती तांको जिद रे अटल रहि जाय जोटा हम कहूछि ईगो इंटीग्रिटी से स्टेज रे ही सेमति देखा जिवो तो से स्टेज रे हम से हिसाब रे डील करिवा दरकार सेति पे हम साइकोसोशियल लर्निंग थ्योरी भी पढुछु जे को स्टेज रे कोन देखा जिवो तो किछि तार पॉजिटिव साइड अछि किछि नेगेटिव साइड अछि ट्रस्ट वर्सेस मिसट्रस्ट autonomy versus shame and doubt, initiative versus guilt, industry versus inferiority, identity versus role confusion, intimacy versus isolation, generative versus stagnation, ego integrity versus despair. सबुथर किछि किछि चित्र दिया छै जो माध्यम रे किछि किछि एग्जांपल भी जणा पडुछि then next point is enculturation and acculturation. What is enculturation and acculturation? Enculturation is that it refers to the process of learning, internalizing their culture's values, norms, beliefs, and behavior. Acculturation is the process of cultural exchange when people from different culture come into sustained contact. तो एनकल्चुरेशन हो किंबा एक्लचुरेशन हो सी भी हमर लर्निंग पे बहुत इंपोर्टेंट केतेबेले एनकल्चुरेशन दरकार हो जो केतेबेले एक्लचुरेशन दरकार हो तो एनकल्चुरेशन एंड कहले रेफर्स टू द प्रोसेस ऑफ लर्निंग एंड इंटरनलाइजिंग देयर कल्चर्स वैल्यूज नॉर्म बिलीव्स एंड बिहेवियर पर्टिकुलर जो माने डिफरेंट कल्चर अछि के हिंदू हेले के मुस्लिम हेले किबा डिफरेंट जो सोसाइटी बा कम्युनिटी अछि तांको कल्चर तांको बिलीफ तांको से कल्चर पर्टिकुलर से माने कोन सिखुचंती ताको हमें कहबा एनकल्चुरेशन ए कल्चुरेशन बोले जो कल्चरल एक्सचेंज होछ हमर कल्चरल एक्सचेंज माने क्रिश्चियन माने हमर हिंदू कर कोन होछ जानिबे हिंदू माने क्रिश्चियन कर कोन जानिबे मुस्लिम मान कर कोन पर्व होछ जानिबे तो जे जार डिफरेंट कल्चर को सेति के रेस्पेक्ट दबा दरकार सेति की जे जार कल्चर विषय भी जानिबा दरकार कल्चरल एक्सचेंज होबा दरकार से माने कोन खाउचंती तांको लाइफस्टाइल कोन तो से हिसाब रे हमर माइंडसेट हला लर्निंग टा हला सेकेंडरी जिंस बा टीचिंग लर्निंग प्रोसेस हला सेकेंडरी फास्ट में पिला को बुझिबा दरकार तांको कल्चर को बैकग्राउंड रे समान आछंदी तो सेति पे हमर एनकल्चुरेशन एंड एक्लचुरेशन भी इंपोर्टेंट एग्जांपल अछि एनकल्चुरेशन रो रेस्ड इन द missionary faith a young girl is instilled with traditional Christian values and beliefs. Acculturation अछि a woman from Mexico moves to the United States and learns English to communicate with her new neighbors. एडा टिके माने
अब्रॉड एग्जांपल आम आमर कम्युनिटी हिसाब रे एग्जांपल नहीं परिबा जे हमर को कल्चर रे कोन होउछ ताको हम एनकल्चरेशन नहीं परिबा आ कल्चरल एक्सचेंज हेले हम कम्युनिटी रे गोटे क्लासरूम रे डिफरेंट कल्चर रहले किए का कल्चर रे कोन होउछ ताको रेस्पेक्ट भी दबा दरकार एटा हला ए कल्चरेशन देन लास्ट होउची यूनिट 2 जोटा करिकुलम बेस्ड लर्निंग कोन करिकुलम कोन कहि परिबे कि Ma'am, curriculum means a child studies when a whole year the syllabus and the extra activities is called curriculum. Very good, thank you. The curriculum में कौन कही परिबा those activities which takes place in the particular time period और from जो स्कूल टाइम अच्छे हमारा 10 ରୁ 4 ଭିତରେ जहाँ भी होउछ एटा करिकुलर हे पारे अदर करिकुलर एक्टिविटीज हे पारे जेमति कि अदर करिकुलर जदि पिला एटी प्रेयर करूछंती किंबा सेटे तांकर शॉर्ट ब्रेक रहउची कि पिला माने जो टॉयलेट यूज करूछंती पानी पिउछंती को ऑर्डर रे जाउछंती केते डिसिप्लिन सामाने को टाइम रे फेरुछंती तो सेडा कोनोसी सिलेबस रे मेंशन हे नथे फिर भी सेडा को हमें कहउछु जे एटा करिकुलम रे पार्ट सेटा किछि रिटिन रे नथे किंतु गोटे स्कूल रे पिलांकर बिहेवियर सेटा रिफ्लेक्ट हे जे स्कूल रे केमती कोन डिसिप्लिन जो पिलार बिहेवियर जेंति हम कहछ ताले हो ए स्कूल माने पिला भलो हेतिबे तो स्कूल रो जो ना अछि माने सेति कि डिसिप्लिन सेति कि सब जिंस सिखाउ जोटा कि हमर सिलेबस रे सेटा फ्रेमवर्क हेनी तो करिकुलम कहले बोथ करिकुलर एक्टिविटीज एंड अदर करिकुलर एक्टिविटीज तो करिकुलम बेस्ड लर्निंग कोन कहउची ना करिकुलम बेस्ड लर्निंग इन स्कूल इज नॉट ओनली अबाउट इंटेलेक्चुअल डेवलपमेंट बा जो कथा हम कहिले जे हमर बिहेवियरल पर्सपेक्टिव हैला कॉग्निटिव पर्सपेक्टिव हैला कंस्ट्रक्टिविस्ट पर्सपेक्टिव हैला तो सेमति नै जे हमरे लर्निंग माने खाली इंटेलेक्चुअल डेवलपमेंट होबो पिलार ऑल राउंड डेवलपमेंट होबर अछि जेमति कि इमोशनल सोशल एंड फिजिकल डेवलपमेंट ऑफ चिल्ड्रन गोटे पिलार इमोशनली सेति स्ट्रांग होबो सोशली भी से पिला सोशलाइज भी होबा दरकार आ फिजिकली एक्टिव भी रहबा दरकार ताहले जे कि हम कहि परबा जे लर्निंग ता हेबे जे पिलार सब बेले देह खराब होतबो से इमोशनल हे होतबो से सांग हो नहीं चुपचाप बसी रहउची फिजिकली फिट नहीं तो सब जिनस को हमको ध्यान दबा पे पड़िबो ताहले जे कि लर्निंग हे परिबो करिकुलम बेस्ड लर्निंग इन स्कूल इज नॉट ओनली अबाउट इंटेलेक्चुअल डेवलपमेंट हम खाली स्पून फीडिंग भलिया बुक रे एते कि जिनस अछि ताको खाली मुखस्त करे देबा एग्जाम रे लिखि देबे पास हे जेबे सेटा नु तो करिकुलम भी भाबी कि 10 ରୁ 4 पिला रहउचंती कोन सिखुचंती तांकर जो पीरियड डिवाइड हेछि को पीरियड रे कोन करिवे प्रेयर करिवे खेलिवे खाइबे शॉर्ट ब्रेक रहउची तो सब जिनस रो से माने किछि ना किछि तांकर लर्निंग होउची ईच स्कूल इज ए मिनिएचर सोसाइटी एंड ए सब कल्चर ऑफ इट्स ओन जोडा मिनिएचर सोसाइटी कहउछ ना सोसाइटी जहा हमर स्कूल गोटे मिनिएचर सोसाइटी छोटा सोसाइटी एंड ए सब कल्चर ऑफ इट्स ओन निजर गोटे कल्चर रहउची हम स्कूल गोटे निजर कल्चर रहउची कि हम केतरा आसीबा केमिति छिडा बा केमिति प्रेयर करिबा बेल बाजिले हम पर्टिकुलर पढौछु पीरियड को गोटे पीरियड सेले पुनी टीचर जाउछन्ते आछन्ते पर्टिकुलर तार गोटे कल्चर रहउची पूजा होउची कि ऑब्जर्वेशन डे अछि कि सब मिसी कि जो हमर मिड डे मील अछि पिला केमिति सांगरे खाउछन्ती केमिति निजो काम निजे करूछन्ती तो स्कूल रो गोटे निजर सब कल्चर भी रहिछि तो देयर फॉर चिल्ड्रन गो थ्रू द प्रोसेस ऑफ साइकोकल्चरल लर्निंग characteristics of the school. The psychocultural learning is not explicitly stated in the curriculum, but is often referred to as the hidden curriculum. जोटे सब जिनस करिकुलम रो पार्ट नथे सेटा को हम कहि परबा करिकुलम बेस्ड लर्निंग करिकुलम को बेस करिकि करिकुलम पर्टिकुलर करिकुलम रे कोन अछि बा हमर सिलेबस हिसाब रे बा पर्टिकुलर टेक्सचुअल न हे कि करिकुलम को बेस करके भी हमें किछि लर्निंग पिला को प्रोवाइड करि परिबो जैसे कि इमोशनल हला सोशल हे पल्ला फिजिकल हे पल्ला ता बादे में हमर किछि कल्चरल हे पल्ला तो एटा होछि ओवरऑल यूनिट 2 एमबी के जहा जहा हमर थिला हमें कहितले जो ऑब्जेक्टिव रे कोन कोन हमें सिखिबा ना जीन पियाजे तेरे भाइकोस्की सोशियो कल्चरल पर्सपेक्टिव कोहलबर्ग स्टेजेस ऑफ मोरल डेवलपमेंट एरिक्सन थ्योरी ऑफ साइकोसोशियल डेवलपमेंट तापर हमर आसिला एनकल्चरेशन एकल्चरेशन देन हला करिकुलम बेस्ड लर्निंग
तो ओवरऑल हमरो तीनटा पॉइंट थिला यूनिट 2 रे द डायनामिक्स ऑफ लर्निंग और तीनटा डेवलपमेंटल प्रोसेस थिला कॉग्निटिव डेवलपमेंट मोरल डेवलपमेंट साइको सोशल डेवलपमेंट देन एनकल्चुरेशन एकल्चुरेशन और कॉग्निटिव डेवलपमेंट अंडर में दीटा थ्योरी डिस्कस कलु जेमति कि जीन पियाजे भाइगोस्की moral development Korbach, psychosocial theory Eric Erikson, the total चारिटा theory, enculturation, acculturation, then curriculum based learning. तो overall तीनटा point. तो यूनिट 2 रे कहार कोन डाउट अछि कहबे मैम मैडम ब्रीफली 36 एक्सप्लेन कोनडा कहले मैम ब्रीफली एक्सप्लेन the difference between enculturation and acculturation. हां ठीक अछि जेटा कि हमें कहले एनकल्चुरेशन और एकल्चुरेशन एनकल्चुरेशन कहले पर्टिकुलर कम्युनिटी रे कोन कोन कल्चर अछि बिलीफ्स अछि सेटा पिला सिखिबे जेमति हमर किछि कम्युनिटी रहिला जेमति कि किछि धर एसटी एससी रहिले जे से एसटी भितरे भी गुटे कम्युनिटी से जनरल भितरे भी डिफरेंट कल्चर जे जहा कल्चर को तांकर बिलीफ्स बा तांकर बिहेवियर हिसाब रे से माने तांको कल्चर को केते जानि चंदी कोन लर्न करूचंदी ता भितर सेटा हला एनकल्चुरेशन एकल्चुरेशन कहले दीटा कल्चर भितर कल्चरल एक्सचेंज हे परिबो पर्टिकुलर कल्चर कहले त हम हिंदू क्रिश्चियन हिंदू मुस्लिम तो सेमति ना हमें पर्टिकुलर जदी क्लासरूम कहबा कना हम क्लासरूम को जदी हम एउटा मिनिएचर ऑफ सोसाइटी कहबा सी जदी एउटा सोसाइटी हला से भितर डिफरेंट कल्चर रे पिला अछंती तो किए जे माने जे जहार कल्चर किबा बिलीफ्स किबा जे जहार घर रे भी कल्चर अलगा अछि से सब जिंस को शेयर करबाडा को हमें कहूचे एकल्चुरेशन आ एनकल्चुरेशन हेले को हमर होबो पर्टिकुलर गोटे कल्चर को हमें कहले एनकल्चुरेशन आ कल्चरल एक्सचेंज हेले ताको हमें कहबा एकल्चुरेशन बुझियला Yes, ma'am. Can I say मैम know 36 about the self culture is called enculturation and know about others culture is called acculturation? from the single culture when the child or children learns about their own culture beliefs own culture own society's culture own community's culture and enculturation and acculturation is the Others knowing culture, about know the about other culture. different community Yes, ma'am. ଯେମିତି କି ଆମେ କହିବା ଆମ ହିନ୍ଦୁ ହଉ ହିନ୍ଦୁ ଭିତରେ ବି ଡିଫରେଣ୍ଟ ଅଛନ୍ତି ସେ ପର୍ଟିକୁଲାର ହିନ୍ଦୁ ଗୋଟେ ସାହିରେ ବି ଆମର ଡିଫରେଣ୍ଟ ଟାଇପର ଲୋକ ଅଛନ୍ତି ତ ଆମେ ସେଟା ପିଲାଙ୍କୁ ସେତିକି ମାନେ ଆମେ ଏଇ ଜିନିଷଟା ଏଥିପାଇଁ ଆମେ କହୁଛେ କି ୟା ଥ୍ରୋରେ ବି ଲର୍ଣ୍ଣିଂ ହେଇପାରିବ ଆମେ ନିଜ କଲଚରକୁ ବି ରେସପେକ୍ଟ ଦବା ପ୍ଲସ୍ ଡିଫରେଣ୍ଟ କଲଚରକୁ ବି ରେସପେକ୍ଟ ଦବା ତାଙ୍କ କଲଚର ବି ଆମେ କିଛି ଶିଖିପାରିବା ତ ଯୋଉ ଲର୍ଣ୍ଣିଂ ବି ହେଇପାରିବ ଆମେ କହୁଛେ ଅଲରାଉଣ୍ଡ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହବ ଯାହା ବି ହବ ସେଟା ଥ୍ରୋ କଲଚରରୁ ହିଁ ହେଇପାରିବ Thank you, ma'am. ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଆଉ କାହାର मैम କଣ ଡାଉଟ୍ ଅଛି 36 स्लाइड କଣଟା 36 स्लाइड टा मैडम रे स्क्रीनशॉट मारता 36 जोड़ा अछि हमर जीन पियाजे थ्योरी वर्सेस भाइगोस्की थ्योरी एटा तो आज्ञा मैडम हां कोन डाउट अछि को Ma'am, here discontinuous theory and continuous theory. I cannot understand. हां डिसकंटीन्यूअस और कंटीन्यूअस कहले जीन पियाजे थ्योरी हम कोन कहले डिसकंटीन्यूअस कहले से स्टेजेस कर देले सेंसरी मोटर प्री ऑपरेशनल कंक्रीट ऑपरेशनल फॉर्मल ऑपरेशनल सेल गोटे माने गोटे जिंस रिजिड कर देले बा फिक्स कर दे जे पर्टिकुलर 0 to 2 इयर्स बर्थ टू 2 इयर्स भीतर ही तांकर लर्निंग टा थ्रो सेंसस हे परिबो से फिक्स्ड कर देले कि तापर प्री ऑपरेशनल कि कंक्रीट ऑपरेशनल फॉर्मल ऑपरेशनल डिसकंटिन्यूटी आसीगला पर्टिकुलर कंटिन्यूटी होउनी किंतु भाइगस के सेमती किछि फिक्स्ड स्टेजेस से किछि कहि ना तांकर किछि स्टेजेस नाही जे कहले कि नै से एनवायरनमेंट को ही बेसिकली फोकस करतिला सेति पई तांकर थ्योरी को कंटीन्यूअस थ्योरी होई परिबो आ माने स्टेजेस हिसाब रे जदि हम स्टेजेस को कंसर्न नबा ताहले स्टेजेस को नै कि हम जीन पियाजे थ्योरी डिसकंटिन्यूअस भाइगसिंगर जेहेतु स्टेजेस से करिना सेति पे से कंटीन्यूअस थ्योरी Okay, ma'am. नाउ कार कोन डाउट अछि कहबे मैम 37 स्लाइड टा 37
37 ହେଲା ଆମର କୋହଲବର୍ଗ ଷ୍ଟେजेस ଅଫ moral development. moral development କହିଲେ ଗୋଟେ ପିଲାର moral development କେତେବେଳେ ହବ ଆମେ କହିବା ଗୋଟେ ପିଲା କୋଉଟା ଠିକ କୋଉଟା ଭୁଲ ସିଏ ଡିସାଇଡ କରିପାରୁଛି। ତ ସେଇ ହିସାବରେ ଡିଫରେଣ୍ଟ ଷ୍ଟେଜରେ ଡିଫରେଣ୍ଟ ଆମର moral development ହବ। ଯେମିତିକି ତାର ପ୍ରି କନଭେନସନାଲ ପୋଷ୍ଟ କନଭେନସନାଲ। ତ କୋହଲବର୍ଗ ତିନିଟା ଷ୍ଟେଜରେ ଡିଭାଇଡ କରିଦେଇଛନ୍ତି। ଷ୍ଟେଜ 1 ରେ କ'ଣ ଦେଖାଯିବ, ଷ୍ଟେଜ 2 ରେ କ'ଣ ଦେଖାଯିବ। ଫାର୍ଷ୍ଟ ହେଲା ଓବିଡିଏନ୍ସ ଆଣ୍ଡ ପନିଶମେଣ୍ଟ। ମାନେ ପିଲା ଷ୍ଟେଜ 1 ରେ କ'ଣ କରିବେ, ଠିକ ଭୁଲ ସେ ଓବିଡିଏନ୍ସ ପନିଶମେଣ୍ଟ ହିସାବରେ ହିଁ ଚୁଜ୍ କରିବେ। ଏଇ ଜିନିଷଟାରେ ପନିଶମେଣ୍ଟ ଦିଆ ହଉଛି ତାହେଲେ ଏଇ ଜିନିଷଟା ଭୁଲ। ତ ଏଇଥିରେ ତାଙ୍କୁ ରିୱାର୍ଡ ମିଳୁଛି ବା ତାଙ୍କୁ ପ୍ରେଜ୍ କରାହଉଛି ତ ତାହେଲେ ଏଇଟା ଠିକ। ଯଦି ଆମେ ଓବିଡିଏନ୍ସ ହଉଛେ, ଡେଲି ଡେଲି ଠିକ ଟାଇମରେ କ୍ଲାସ ଆସୁଛୁ, ସ୍କୁଲ ଆସୁଛୁ, ଓବିଡିଏଣ୍ଟ ହଉଛୁ, ତାହେଲେ ଟିଚର ଆମକୁ ଠିକ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ତ ସେମାନେ ଷ୍ଟେଜ 1 ରେ ଏଇ ହିସାବରେ ଠିକ ଭୁଲ ଡିସାଇଡ କରିବେ କି ଓବିଡିଏନ୍ସ ଆଣ୍ଡ ପନିଶମେଣ୍ଟ। ଦେନ୍ ଷ୍ଟେଜ 2 ହେଲା ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ବା ବିହେଭିୟର ଡ୍ରିଭେନ୍ ବାଇ ସେଲ୍ଫ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଆଣ୍ଡ ରିୱାର୍ଡ। ଯିଏ ଯାହାର ପର୍ଟିକୁଲାର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟକୁ ନେଇକି ଯଦି କିଛି କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ରିୱାର୍ଡ ମିଳୁଛି ତାହେଲେ ସେଇଟା ସେଇ ହିସାବରେ ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ନାଇଁ ମୁଁ ଠିକ କରୁଛି। ଯଦି ସେମାନେ ସେଲ୍ଫ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟରେ ଗୋଟେ ଜିନିଷ କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ସେଟା ଠିକ ସେ ସକ୍ସେସଫୁଲ ହଉନି, ତ ସେଟା ହେଲା ଷ୍ଟେଜ 2। ଦେନ୍ ଲେଭେଲ मैडम 41 पेज स्लाइड 41 ରେ କିଛି ନାହିଁ। 41 ରେ ୟୁନିଟ୍ 3 ଟା ଆମେ ଡିସ୍କସନ କରିବା। 40 टा 40 ହଉଛି ଆମର କରିକୁଲମ ବେସ୍ଡ ଲର୍ଣ୍ଣିଂ। କରିକୁଲମକୁ ବେସ୍ କରିକି ଆମର ଯେତେବେଳେ କରିକୁଲମ ତିଆରି କରାଯାଏ ସେତେବେଳେ ଲେଖା ଯେମିତି କି ଏଇଠି ଇଚ୍ ୟୁନିଟ୍ର ଅବଜେକ୍ଟିଭ ଅଛି କି ୟୁନିଟ୍ 1 ପଢି ସାରିଲା ପରେ ଆମେ କ'ଣ କ'ଣ ଶିଖିବୁ। ତ ସେମିତି ଆମର ଯେତେବେଳେ ବି ଯୋଉ କ୍ଲାସର ବି କିଛି କରିକୁଲମ ତିଆରି ହେଇଥାଏ, କରିକୁଲମ ଫର୍ମୁଲେସନ ହଉଛି, ସେଠି ଲେଖା ହେଇଥାଏ କି ପିଲାଙ୍କର କ'ଣ କ'ଣ ସ୍କିଲ୍ ଡେଭଲପ ହବ। ଏଠି କରିକୁଲମରେ ଲେଖି ଦିଆହବ କି ପିଲାଙ୍କର ଏଠି ଇମୋସନାଲ, ସୋସିଆଲ, ଫିଜିକାଲ ସ୍କିଲ୍ ଡେଭଲପ ହବ। କିନ୍ତୁ ପର୍ଟିକୁଲାର ମେନସନ ହେଇନଥିବ ଯେ ପର୍ଟିକୁଲାର ମାନେ ଓଡ଼ିଆ ବହିର ଏଇ ଚେପ୍ଟର ପଢିବା ଦ୍ୱାରା ଏଇ ସ୍କିଲ୍ ଡେଭଲପ ହଉଛି। ଇନ୍ ଜେନେରାଲ କରିକୁଲମ ବେସ୍ଡ ଲର୍ଣ୍ଣିଂ କହିଲେ ପିଲାମାନଙ୍କର ଅଲରାଉଣ୍ଡ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହବ। ବୁକରେ କ'ଣ କି ଖାଲି ଇଣ୍ଟେଲେକ୍ଚୁଆଲ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହଉଛି, କିନ୍ତୁ ଏବେ ଯୋଉ କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଷ୍ଟ ଆପ୍ରୋଚ୍ ଆସିଲାନି ବା ନ୍ୟୁ ଏଜୁକେସନାଲ ପଲିସି ଆସିଲାନି, ତା ଥ୍ରୋରେ ଆମର ଏଭ୍ରି ଲେସନରେ ବା ଯେକୌଣସି ଲେସନରେ 45 ମିନିଟ୍ସରେ ଆମେ ସବୁ ପ୍ରକାରର ସ୍କିଲ୍ ପିଲାଙ୍କର ଡେଭଲପ କରିପାରିବା। ସେଠି ଇମୋସନାଲ ସ୍କିଲ୍ ହଉ, ସୋସିଆଲ ସ୍କିଲ୍ ହଉ, ଫିଜିକାଲ ସ୍କିଲ୍ ହଉ, ସବୁ କିଛି ସ୍କିଲ୍ ଆମେ 45 ମିନିଟ୍ସ ଭିତରେ ହିଁ ଡେଭଲପ କରିପାରିବା, ଯୋଉଟାକି ଆମେ କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଷ୍ଟ ଆପ୍ରୋଚ୍ ଏବେ ଫୋକସ୍ କଲାଣି। କିନ୍ତୁ ଟ୍ରାଡିସନାଲି ସେଇଟା ଆମର ବିଶେଷ କରି ଯେହେତୁ କ୍ଲାସରୁମରେ ଇଣ୍ଟେଲେକ୍ଚୁଆଲକୁ ଅଧିକ ଫୋକସ୍ କରାହେଉଥିଲା, ତ ସେଇ ହିସାବରେ ଆମେ କହୁଛୁ କି କରିକୁଲମ ବେସ୍ଡ ଲର୍ଣ୍ଣିଂରେ ଆମର ପିଲାଙ୍କର ଇମୋସନାଲ, ସୋସିଆଲ, ଫିଜିକାଲ ଆଉ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହେଇପାରିବ ପିଲାଙ୍କର। କିନ୍ତୁ ଏବେକା ଏନ୍ଇପି 2020 Ma'am, ହିସାବରେ emotional, ପିଲାଙ୍କର social, ସବୁ and ହେଇପାରିବ। physical development through cognitive development. କ'ଣଟା କହିଲେ? ମ୍ୟାମ୍ ମୁଁ କହିଲି ଯେ କୌଣସି ଟପିକ ମାନେ ଗୋଟେ ଜଷ୍ଟ ଏକ୍ଜାମ୍ପଲ ଗୋଟେ ଟପିକ ପଢିବା ଦ୍ୱାରା ଆମ ସେଇ ଟପିକ ଥ୍ରୁରେ ଆମେ ଏଇ ସବୁ ଇମୋସନାଲ, ସୋସିଆଲ ଆଣ୍ଡ ଫିଜିକାଲ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ବି କରାଇ ପାରିବା ପିଲାର। ହଁ ସେଟା ଏବେକା କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଷ୍ଟ ଆପ୍ରୋଚ୍ ହିସାବରେ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆମେ ଏଇ ପଏଣ୍ଟ ହିସାବରେ କହିବା କରିକୁଲମ ବେସ୍ଡ ଲର୍ଣ୍ଣିଂରେ ଆମେ କରିକୁଲମ ଥ୍ରୋରେ ଏବେ ଖାଲି ଯେ ବୁକିସ୍ ନଲେଜ ଦବା ସେଇଟା ନୁହଁ। ଏବେ ପିଲାଙ୍କର ଯେମିତି ଡିଫରେଣ୍ଟ ଆକ୍ଟିଭିଟିଜ ହେଲା, କିଛି ପୂଜା ହେଲା, ପିକନିକ ହେଲା, ସେଇଥିରୁ ପିଲା କ'ଣ ଶିଖୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ଲିଡରସିପ କ୍ୱାଲିଟି ଡେଭଲପ ହଉଛି, କିମ୍ବା ପୂଜା ହଉଛି ପିଲାଙ୍କୁ କେମିତି ସଜଉଛନ୍ତି, ତାଙ୍କର ଆସ୍ଥେଟିକ ସେନ୍ସ କେମିତି ଡେଭଲପ ହଉଛି, ତାଙ୍କ ଭିତରେ କେମିତି ସେମାନେ ମିଶିକି କେମିତି କାମ କରୁଛନ୍ତି, କେମିତି ଜିନିଷ ଅର୍ଗାନାଇଜ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ସୋସିଆଲ ଆକ୍ଟିଭିଟି ରହୁଛି। ଅନ୍ୟ ସମୟରେ କ୍ଲାସରେ ସେମାନେ ପର୍ଟିକୁଲାର ଗୋଟେ ଜାଗାରେ ବସିଲେ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ କାମ କରୁଛନ୍ତି ମାନେ 6-7 କ୍ଲାସ ସହିତ ମିଶିଲେ, 7 କ୍ଲାସ 2 କ୍ଲାସ ସହିତ ବି ମିଶିଲେ, ତାଙ୍କ ପାଖରେ ବି ସ୍କୋପ ରହୁଛି ସବୁ ପିଲାଙ୍କ ପାଖରୁ କିଛି ନା କିଛି ଶିଖିବେ। ମାନେ ଡିଫରେଣ୍ଟ ଯୋଉ ଆକ୍ଟିଭିଟିଜ ଆମର ରହୁଛି ଟୋଟାଲ ଥ୍ରୁ ଆଉଟ୍ ଦ ଇୟରରେ, କିଛି ଅବଜରଭେସନାଲ ଡେ ରହୁଛି, କିଛି ଆମର ଯେମିତିକି ପୂଜା ରହିଲା, ଆଉ କିଛି ଆମର ଯୋଉ କରିକୁଲମରେ ତ ଡେଲି ଆମର କ୍ଲାସ ହଉଛି, କିଛି ଆନୁଆଲ ସ୍ପୋର୍ଟସ ହେଲା, ତ ସେଇ ଓଭରଅଲ୍ ଯାହା ବି ଆକ୍ଟିଭିଟିଜ ହଉଛି ଥ୍ରୁ ଆଉଟ୍ ଦ ଇୟରରେ ପିଲା କିଛି ନା କିଛି ଶିଖିବେ। ମାନେ ଇଣ୍ଟେଲେକ୍ଚୁଆଲ ସ୍କିଲ୍ ବାଦେ ବି ପିଲାଙ୍କର ଇମୋସନାଲ, ସୋସିଆଲ, ଫିଜିକାଲ ଆଉ ଡେଭଲପମେଣ୍ଟାଲ ବି ସ୍କିଲ୍ ଡେଭଲପ ହେଇପାରିବ। ମାନେ କିଛି କିଛି ପିଲା ଥାନ୍ତି ସ୍କୁଲ ସହିତ ଏତେ ଇମୋସନାଲି ଆଟାଚ୍ ଥାନ୍ତି କି ସେମାନେ ଗୋଟେ ଦିନ ବି ସ୍କୁଲ ବନ୍ଦ କରନ୍ତିନି, କାହିଁକି ନା ସ୍କୁଲ ତାଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ, ତ ସ୍କୁଲ ସେମିତି କିଛି ତାଙ୍କୁ ଦେଇଛି।
ଯାହାଫଳରେ ସେମାନେ ସ୍କୁଲ ସହିତ ସେତିକି ଆଟାଚ୍ଡ। ସୋସିଆଲ କହିଲେ ପିଲାଙ୍କ ସହିତ ସେମାନେ ମିଶି ପାରୁଛନ୍ତି, କ୍ଲାସରୁମରେ ସାଙ୍ଗ ହେଇପାରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ଭିତରେ ଫ୍ରେଣ୍ଡ ସର୍କେଲ ଭଲ ଅଛନ୍ତି, ଟିଚରଙ୍କ ସହିତ ମିଶି ପାରୁଛନ୍ତି। କିଛି ପିଲା ଟିଚରଙ୍କୁ ଖାଲି ଡରୁଥିବେ, ମାନେ ଯୋଉଟାକି ଆମେ କହୁଛେ ଆମର ସ୍କୁଲ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏନଭାୟରନମେଣ୍ଟ ସବୁବେଳେ ୱେଲକମିଂ ଏନଭାୟରନମେଣ୍ଟ ହବା ଦରକାର। କ୍ଲାସରୁମ୍ ସବୁବେଳେ ୱେଲକମିଂ ଏନଭାୟରନମେଣ୍ଟ ହବ। କାରଣ ପିଲା ଏଣ୍ଟ୍ରି କରୁ କରୁ ସେ ଭାବେ ମାନେ ଡର ଯେମିତି ନ ପଶୁ କି ନା ଆଜି ମୁଁ ସ୍କୁଲ ନ ଆସିଥିଲେ ହେଇଥାନ୍ତା, ସ୍କୁଲ କାହିଁକି ଆସିବି। ତ ଆମର ସ୍କୁଲ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏନଭାୟରନମେଣ୍ଟ ସବୁବେଳେ କୁହାଯାଉଛି କଣ୍ଡ୍ୟୁସିଭ ହବ, ହେଲ୍ଦି ହବ, ଫ୍ରେଣ୍ଡଲି ହବା ଦରକାର। ତାହେଲେ ଯାଇକି ଆମର ସବୁ ପ୍ରକାର ସ୍କିଲ୍ ଡେଭଲପ ହେଇପାରିବ। ଆଉ କାହାର କଣ ଡାଉଟ୍ ଅଛି କୁହନ୍ତୁ? ହଉ ଠିକ୍ ଅଛି, ଯଦି କାହାର ଡାଉଟ୍ ନାହିଁ ତାହେଲେ ଏଇଟା ଆମର ୟୁନିଟ୍ 1 ଆଉ ୟୁନିଟ୍ 2 ସରିଲା। ନେକ୍ସଟ ୟୁନିଟ୍ କାଲି ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ଆଉ କିଛି ଡାଉଟ୍ ଅଛି ଯଦି କହିବେ। मैम और एमबीएस मैम MES 13 बना है ହଁ MES 13 एक्चुअली क्लास एटा बोधे थिला 17 18 19 रे थिला, କିନ୍ତୁ जो ସାର୍ ଙ୍କ ରାଜେଶ ସାର୍ ଙ୍କ ଟିକେ କଣ କାମ ପାଇଁ ସେ ବ୍ୟସ୍ତ ଥିବାରୁ ଏବେ 3 दिन MES 13 କ୍ଲାस ହବ। ओके सर थैंक यू। ओके मैम। ହୁଁ। Thank you, ma'am. ଠିକ୍ ଅଛି, थैंक यू ऑल। Thank you, madam. Thank you. थैंक यू मैम। हेलो पिले का पाखरे नोट अछि कि रे असेसमेंट रो पिले का पाखरे नोट अछि असेसमेंट रो
ଆସେସମେଣ୍ଟ ର ନୋଟ ଅଛି? Down.